सब संतों का, सब धर्मों का, सब संतों का, सब धर्मों का करते हैं अभिनंदन। हे जनमानस के श्रोताओं, आप सभियों का इस धर्म मंच में सत सत अभिनंदन, सत सत अभिनंदन, सत सत अभिनंदन। बोल शंकर भगवान की जय, बोल बैजू गुरुदाई की जय, बोल शीतला मैया की जय, बोल ग्राम के समस्त डीह डोंगर देवी देवताओं की जय। विश्व वंदनीय भारत माता के एकलौती दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी, जेकर हरियर कोरा म बसे ए पावन धराधाम भैंसबोड़ के जम्मो छोटे-छोटे लइका जवान, बुजुर्ग सियान, वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी महतारी मन ला छत्तीसगढ़ी लोक विधा नाचा पार्टी मोर गंवई गंगा ग्राम परसही के ए जम्मो छोटे-छोटे लइका मन के डहर ले कोटिशः नमन हे, वंदन हे, स्वीकार करहू। आदरणीय दर्शक बंधु, बड़ा ही खुशी के बात हे, पावन पर्व के बात हे कि आपके पावन धराधाम ला आप जम्मो के मनोरंजन हेतु ये छोटे-छोटे लइका मन ला आपके गांव म आए के अवसर प्रदान करेव, मौका देव, एकर लिए एक बार पुनः हृदय से नमन और वंदन और साधुवाद। त लेवन समय के नजाकत ला ध्यान म रखते हुए कार्यक्रम ला गति प्रदान करे बर जान, कार्यक्रम ला चालू करे बर जान। त लेवव, कार्यक्रम चालू करे ले पहले हमर इष्ट देव अउ हमर गुरुदेव के नाम ले ओकर आवाहन करन, ओकर स्तुति करन अउ ओकर सुमरन करन। त संध्या स्मरणे प्रातः वंदने परम श्रद्धेय पूज्यपाद संत शिरोमणि आदरणीय गुरुदेव जी के चरणारविंद मा साष्टांग प्रणाम भेजत सबले पहले जगत के संचालन करने वाली आदि शक्ति जगत जननी माँ जगदम्बे के चरणारविंद मा एक छोटे से भजन पेश करबो। तत्पश्चात गीत संगीत अउ नाचा गम्मत ला आगू बढ़ाए बर जाबो, चालू करे बर जाबो। त लेवव, हमर इष्ट देव के नाम ले ओकर आवाहन करन, ओकर स्तुति करन, ओकर सुमरन करन। बोल गुरुदेवानंद बाबा की जय, बोल ग्राम के समस्त डीह डोंगर देव देवताओं की जय। वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। तो गजाननं भूतगणादिसेवितं, तो गजाननं भूतगणादिसेवितं, कपीतजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो महाराज। हनुमत कृपा करो महाराज। तन में तुम्हरे शक्ति विराजे, मन भक्ति में लीन्हा। दो कर जोड़े अरज हनुमंता, करियो कृपा मोहे आज हनुमत। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो महाराज। तो सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते। आजा, आजा, आजा। से पुकारे तेरा नाम, मुझे कब से पुकारे तेरा नाम, आजा माँ शेरों वाली, मुझे कब से पुकारे तेरा नाम, आजा माँ शेरों वाली। भरूँ तुझ पे मैं पूजा के थाल, भरूँ तुझ पे मैं पूजा के थाल, आजा माँ शेरों वाली। जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ, जय जय माँ। लगते हैं झूठे माँ सहारे सारे जग के, रोना है मुझे तेरे चरणों से लग के। लगते हैं झूठे माँ सहारे सारे जग के, रोना है मुझे तेरे चरणों से लग के, चरणों से लग के। मेरे आंसू, मेरे आंसू का करके ख्याल, मेरे आंसू का करके ख्याल, आजा माँ शेरों वाली, तुझे पुकारे तेरा नाम, आजा माँ शेरों वाली। जय जय माँ, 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 जय जय माँ। भक्ति में तेरी मैया जीवन की शाम की, हर पल जपी है मैया माला तेरे नाम की। भक्ति में तेरी मैया जीवन की शाम की, हर पल जपी है मैया माला तेरे नाम की, माला तेरे नाम की। मेरे भक्ति का करके ख्याल, मेरे भक्ति का करके ख्याल, आजा माँ शेरों वाली, मेरे आंसू का करके ख्याल, आजा माँ शेरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा नाम, भरूँ तुझ पे मैं पूजा के थाल, आजा माँ शेरों वाली। गजानंद गौरी के ललना। अर्जी बारंबार बीच सभा मा लाज बचाबो। बिनती हे बारंबार। रिद्धि सिद्धि के तैं हा देवइया, विपत निवारक। सिद्ध करो सब काज गजानंद। नमन हजारों हजार, नमन हजारों हजार। गौरी के ललना। झूले हे दुलना। देवत हों नेवता आ। गौरी के ललना। बोल गजानंद महाराज की जय। गौरी के ललना, गौरी के ललना, झूले दुलना, देवत हों नेवता। ललना, झूले दुलना, देवत हों नेवता। गौरी के ललना। Hello, hello, hello. माता तोरे पार्वती हे, पिता हवे शंकर भोला। पिता हवे शंकर भोला, गजानन पिता हवे शंकर भोला। माता तोरे पार्वती हे, पिता हवे शंकर भोला। पिता हवे शंकर भोला, गजानन पिता हवे शंकर भोला। तुम्हर छोड़ कोनो हरे विपत ला, तुम्हर छोड़ कोनो हरे विपत ला। जय हो जय जगन्नाथ, गौरी के ललना। गौरी के ललना, गौरी के ललना, गौरी के ललना। हेलो। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। बोल ग्राम समस्त डीहडोंगर देवी देवताओं की जय। पतित पावनी प्रयागराज त्रिवेणी संगम बोहावत जइसे ए पावन धराधाम भैंसबोड़ के जम्मो छोटे छोटे लइका जवान, बुजुर्ग सियान, वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी महतारी मन ला छत्तीसगढ़ी लोक विधा नाचा पार्टी, मोर गंवई जगह नाचा परिवार के ए छोटे छोटे लइका मन के डहर ले कोटि शत नमन हे, वंदन हे, स्वीकार करहू। आदरणीय दर्शक बंधु, हमन बहुत ही भाग्यशाली आत्मा अन कि आपके पावन धरा मा ए छोटे छोटे लइका मन ला आप जम्मो के मनोरंजन हेतु आपके पावन धरा मा आए के अवसर प्रदान करेव, मौका देव, एकर लिए आप समस्त ग्रामवासी अउ आयोजक बंधु ला हृदय से नमन करत हन, वंदन करत हन, स्वीकार करहू। लेवव, हमर कोनो भी कलाकार ले अगर नचई गवई मा, बोलई मा, बजई मा त्रुटि होही, एक अबोध, एक अज्ञानी बालक समझ के, अपन गोदी के लइका खेलाए समझ के सादर माफी करे के प्रयास करहू। त लेवव, दिल थाम के बइठन अउ कार्यक्रम के आनंद लेन, कार्यक्रम के आनंद लेन। बोले छत्तीसगढ़ महतारी की जय, बोले आदिशक्ति माँ भवानी की जय। हेलो, हेलो, हेलो। संगवारी हो, आप जम्मो तो जानत हो, हमर छत्तीसगढ़ मा मनोरंजन के अधिक से अधिक साधन आय। जइसे सुआ, करमा, ददरिया, पंथी, पंडवानी, लोरिक चंदा, चंदेनी, भरथरी, जइसे अनेकों अनेक साधन आय। इही एक साधन मा हमर छत्तीसगढ़ के धरोहर, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति अउ हमर परंपरा, ए हमर नाचा अउ गम्मत। त इही नाचा अउ गम्मत ला आप जम्मो के बीच मा परोसे बर आहन ए छोटे छोटे लइका मन। त लेवव, दिल थाम के बइठव अउ कार्यक्रम के आनंद लेव, कार्यक्रम के आनंद लेव। Hello, hello. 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 का होगे वो सारी, बता ना या। सुनत हस भाटो? सुनत हों, सुनत हों, सुना दे। वास्तव में भाटो। का होगे? का गोठियात हन वो बाहर में, समझ में नहीं आथे गा। अइसे का? मास्टर, थोड़ा सुधारे के प्रयास करहू। अरे पागल है वो लड़के जो लड़कियों को मिस करते हैं। का कहे? अरे पागल है वो लड़के जो लड़कियों को मिस करते हैं, और तुमसे अच्छा वो मच्छर है जो लड़कियों के गाल पे किस करते हैं। सुन न टूरी, ते मोर कर प्यार मोहब्बत के बात झन करे कर या। काबर गा? मोर दिल दिमाग खराब हो जाथे टूरी। काबर बतावं या? बता ना। सुनबे? सुनहूं भाटो। अउ गुल खिले गुलशन खिले और खिली होठों की लाली। अच्छा। सुन रसिया। हाँ। गुल खिले गुलशन खिले और खिली होठों की लाली। अच्छा जी। अब तू पीछा छोड़ दे रानी, तू हो गई बच्चे वाली। सुनत हस भाटो? का हो गया? वास्तव में ये पावन धाम का हो गया? भैंसा तरत हे का गा? भैंस बोड़। सबसे पहली मैं वो कलाकार ला नमन करत हूँ, जेन हा हर गांव में जाके ये गांव के नाम और ये अपन दाई ददा के और अपन सब परिवार के नाम ला रोशन करिस। वो बेलसर जी ला मैं नमन करत हूँ, मैं नमन करत हूँ, नमन। आइए भाटो। का हो गे? वो बताबे। टूरा ला तो देख। देखत हों, देखत हों, का हो गे? ईमान से भाटो, टूरा आँखी मारथे गा। ओफो, त देख ले, तोरे लइक हे। आ? तोरे लइक हे, आजमा ले। सुनत हस भाटो? का हो गे? अरे चाय मैं पीती नहीं, पीती हूँ कॉफी। ओहो। अरे चाय मैं पीती नहीं, पीती हूँ कॉफी। बेटा। अउ भगवान कसम, कोन गाँव ए गा, भुला गेंव। भैंस बोड़। भैंस बोड़ के टूरा मन बर अकेला काफी। त अकेला काफी हे, त अकेला संभाल, लेकिन एक ठन छोटे से अउ बात सुन ले जात जात। बता ना। ते जतिक बेर के देखत हों, ए मंच में आहस भारी मटमिट, मटमिट, मटमट। आई हमार तो कामेच हे। अच्छा, कामेच हे त सुन ना या। हाँ, बता ना। बेसरम के पेड़ ला तो ते देखेच होबे रे टूरी। आई, वो बेसरम के पेड़ के बात करत हस भाटो। जेन हा परिया परिया में जाग जाथे गा। जाग जाथे यार। लेकिन सुन ना, बता ना। बेसरम के पेड़ ला जेन जगह फेंकबे तेकर ओह जाग जाथे। अच्छा। अउ तोर असन मटमटी टूरी ना, हाँ। डोकरा बाबा मन घलोक धर के भाग जाथे। थोड़ा बच के रहबे कथों। सुन ना। एडवाइस। त ते हमर लड़की मन बर बात करत हस। अइसे। वास्तव में टूरा मन के चाल ला मैं जानथों। का हो गे? चल जल्दी बता मोर कटाई। अब अच्छा लगी तो मैं तुंहर से ना एक आशीर्वाद चाहूँ। सुनत हस? अरे लड़के लड़कियों को छेड़ते हैं एंगल बदल बदल कर। अरे लड़के लड़कियों को छेड़ते हैं एंगल बदल बदल कर, और लड़कियां लड़के को मारते हैं सैंडल बदल बदल कर। ओहो, मार तिही खाबे, हम औसत के नौबत आए नहीं देंगे भाई। अउ का कथे, जल्दी बता। आई मोरी माया ला। आई मोरी माया ला कहि दे, अउ मोरे संगवारी। कइसे रे चुचरू, मुड़ी ल गड़िया दे हस रे। अउ तोला देहूं रे, देहूं रे मुंगरी। तोला देहूं रे, देहूं रे मुंगरी, गड़ा के नागमनी। मोर माया ला। तोला देहूं रे, देहूं रे मुंगरी, गड़ा के नागमनी। तोला देहूं रे, देहूं रे मुंगरी, गड़ा के नागमनी। माथे के बिंदिया मा चंदा मंगा दे, हाथे के चूड़ी मा तारा सजा दे। माथे के बिंदिया मा चंदा मंगा दे, हाथे के चूड़ी मा तारा सजा दे। अनमोल रतन मोर देह मा लगा दे, कोई का गुना वो करके दिखा दे। तोला सजा देहूं रे जइसे सजे सोन परी। तोला सजा देहूं रे जइसे सजे सोन परी। कइसे रे चुचरू, मोबाइल ला देखत हस रे? अरे आज के दुनिया में मॉडल पे स्टाइल रखते हो, अरे आज के दुनिया में मॉडल पे स्टाइल रखते हो और बात करना आता नहीं, हाथ में मोबाइल रखते हो। अउ तोला देहूँ रे, देहूँ रे मैं। दे दे मया मोला मोर दीवाना, देखत रही हमला सारा जमाना। दे दे मया मोला मोर दीवाना, देखत रही हमला सारा जमाना। अमर रही दाई प्रेम कहानी, जैसे इंदर के इंद्रानी। तोला सजा देहूँ रे जैसे सजे सोन परी। तोला सजा देहूँ रे जैसे सजे सोन परी। कइसे? काला चिंगम चभलात हस रे? अरे लाल ब्लाउज और उसमें डबल सिलना, अजी लाल ब्लाउज और उसमें डबल सिलना, और डांस करने के बाद मेरे से जरूर मिलना। अउ तोला देहूँ रे, देहूँ रे। अउ तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जरा के। तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जड़ा के नागमणि। मैं हो गयो दीवानी रे। का मोहनी खवाए ना। मोर जिंदगी हो गे रे भैया तो, मने मंदिर के करो काया जो, मोरे पीरित के पानी जैसे लागे जिंदगानी जैसे, मन मरा के वो सरगो। तोर माया के मारे रे, तोर माया के मारे, तोर माया के मारे रे, तोर माया के मारे। तोर माया के मारे, तोर माया के मारे, तोर माया के मारे, तोर माया के मारे। तोर माया के मारे, तोर माया के मारे, तोर माया के मारे, तोर माया के मारे। मन मया मोर सगा बस तोर होगे, आस नहीं जिंदगी मा तैं मोर होगे। छोड़ के पिरित के मोहि झन होबे, सुख के पार चाहे दुख दुबर होबे। संगे सुरता के मार दिलो, लगे नहीं मन बिना तो। तोर माया के मारे, तोर माया के मारे, तोर माया के मारे, तोर माया के मारे, तोर माया के मारे। तोर माया के मारे, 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 तोर माया के मारे। तोर माया के मारे वो, तोर माया के मारे। संगवारी हो, वास्तव में अभी तुमन सुनत हे गीत तोर मया के मारे। वास्तव में मया काला कहिथे अउ मया हरे का? मया के अनेक प्रकार हे। कइसे? दाई ददा ला अपन लइका के मया, भैया ला भौजी के मया, एक प्रेमी ला प्रेमिका के मया। मया के अलग-अलग प्रकार हे मोर दाई ददा हो। वइसने अड़बड़ सुग्घर अकन मया, ये हमर छत्तीसगढ़िया। एक पहुना आथे अपन घर मा, त ओला कइसे सम्मान देथे अउ कइसे मया करथे, तो वास्तव में संगवारी हो, मया ये छत्तीसगढ़ में अइसे कूट-कूट के भरे हे मोर दाई ददा हो। वास्तव में एक मया वो रिहिस, जेन कलाकार रिहिस, इही गांव के आदमी हे, जेन हा अपन मया ला गली-गली मा बिखेरिस अउ मया कमा के आइस। भगवान तो वास्तव में कथे ना, भगवान के घर देर हे, अंधेर नहीं हे, अपन पास म बुला लिस। एकर लिए मैं वो भाई ला बहुत बहुत अउ धन्यवाद करत हूँ। अउ ये गांव के ला, जेन ये गांव के वइसन कलाकार ला इहाँ जन्म दिस। तो आवा एक प्यारा सा गीत, ओकर बाद आगे चर्चा चलाबो। तोला का होगे नइ बोले जंवारा, तोला का होगे नइ बोले जंवारा, कइसे मया तोर बदल गे नारी हो, कइसे मया तोर बदल गे नारी हो। तोला का होगे कइसे मयारू, तोला का होगे कइसे जंवारा, कइसे मया तोर बदल गे नारी हो, कइसे मया तोर बदल गे नारी हो। सिरे पहिने उचारा जान के, चुनरी राजा उचारा जान के, मोर काया ला तैं बिगाड़े जवारा, मोर काया ला तैं बिगाड़े जवारा, ये अपना जान के रे संगवारी, ये अपना जान के रे संगवारी। तोला का होगे निर्मल जवारा, तोला का होगे निर्मल जवारा, कइसे बात बदल गे रे, कइसे बात बदल गे रे। तोला का होगे नहीं बोले जवारा, तोला का होगे नहीं बोले जवारा, कइसे माया तोर बदल गे ना रे गो, कइसे माया तोर बदल गे ना रे गो, बदल गे ना रे गो, कइसे माया तोर बदल गे ना रे गो, कइसे माया तोर बदल गे ना रे गो, कइसे माया तोर बदल गे ना रे गो। कइसे माया तोर बदल गे ना रे गो। संगवारी हो, वास्तव में हमन तो चाता राज के दाई ददा हो। आप डहर ये डहर जब आए ना, तो अइसे लगत रहा, जंगल झाड़ी जब देखेन तो हमर मन गदगदा गे। अउ वास्तव में चाता राज के मन का जानही कि वास्तव में हमर ये बस्तर के गीत अउ बस्तर मन के आदमी कइसे होथे अउ का होथे। त जादा नइ गोठियाव, समय बहुत अधिक हो गे हे। हमर समय 9 से 12 रिहिस हे, लेकिन 12 से 3 हो जाही तइसे लागत हे। तो आवव संगवारी हो, आप मन ला एक प्यारा सा गीत आप मन ला ले चलथन उही बस्तर की ओर। डोंगरी मा रे, हे डोंगरी मा ना, बारी मना चल जाबो डोंगरी मा रे, हे डोंगरी मा रे, हे डोंगरी मा ना, बारी मना चल जाबो डोंगरी मा रे। डोंगरी मा वो, डोंगरी मा ना, बारी मना चल जाबो डोंगरी मा रे। डोंगरी मा वो, डोंगरी मा ना, बारी मना चल जाबो डोंगरी मा रे। हे डोंगरी मारे, हे डोंगरी माना, करमा नाचे ले जाबो डोंगरी मारे। हे डोंगरी मारे, हे डोंगरी माना, करमा नाचे ले जाबो डोंगरी माना। हे डोंगरी मारे, हे डोंगरी माना, करमा नाचे ले जाबो डोंगरी मारे। हे डोंगरी मारे, हे डोंगरी माना, करमा नाचे ले जाबो डोंगरी मारे। डोंगरी माना, करमा नाचे ले जाबो डोंगरी मारे। हे डोंगरी मारे, हे डोंगरी माना, करमा नाचे ले जाबो डोंगरी मारे। हे डोंगरी मारे, हे डोंगरी माना, करमा नाचे ले जाबो डोंगरी मारे। वास्तव में संगवारी हो, ये डोंगरी अउ जंगल झाड़ी के जब बात आथे, तो वो दिन हमला याद आथे। वास्तव में जइसे हमर साल में 12 महीना होथे, वइसने ये ऋतु मन घलो बदलथे। अभी तो हमन गर्मी के दिन ला जइसे भी करके टालत हन, अउ जादा समय नइ हे मोर दाई ददा हो, जब हमर ये बरखा रानी के दिन, बारिश के दिन अवइया हे, हमर किसान भइया मन कइसे नांगर धर के जाथे अउ खेत किसानी ला कइसे कमाथे। वास्तव में जब घुमड़ घुमड़ के बादर जब गरजथे, तो हमर जंगल के मयूरा रानी हा कइसे नाचथे, आप मन ला ये गीत के माध्यम से आप ला दिखाए बर जाबो अउ सुनाए बर जाबो। तो आवा, हम उही गीत ला लेके आथन आप मन के बीच। नाचे हो, मदारी राजा उमाड़े घुमाड़े बाजे हो, उमाड़े घुमाड़े बाजे हो, मदारी राजा उमाड़े घुमाड़े बाजे हो। उमाड़े घुमाड़े बाजे हो, मदारी राजा उमाड़े घुमाड़े बाजे हो। झूमर झूमर नाचे हो, नाचे रानी झूमर झूमर नाचे हो। सुना मांदरी बजा के संगी तो, ए मोर मांदरिया बजा के संगी तो, डोले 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 मांदरी बजंगा। मोला लहरिया टूटे झन पीरित के डोर। लगे कमरिया, परखी पहिली तो, ये मोर मयारू, परखी पहिली तो, तोर झुल झुल करे मानस बा, तोर झुल झुल करे मानस बा, लहरिया होगे मोर। तोर संग होगे मया मोला, छूटे झन पीरित के डोर। उमारे घुमारे बाजे हो, मादारी राजा, उमारे घुमारे बाजे हो। उमारे घुमारे बाजे हो, मादारी राजा, उमारे घुमारे बाजे हो। सूरत के साथ होथे भौरा दीवाना, कइसे मैं पतियावंव गा। ले जा बिहाव के डोला सजा के, संगी तोरे संग जाहूं ना। गोला रे गोला, चांदी के गोला वो, ये मोर मयारू, चांदी के गोला ना, तनी रंग चाहे बाटे संगवारी, तनी रंग चाहे बाटे संगवारी, यहरी छोड़ा तोला वो। तेरे तुझे पाती ना पिया दे, मया उजड़ा ही चोला। उमारे घुमारे बाजे हो, मादारी राजा, उमारे घुमारे बाजे हो। उमारे घुमारे बाजे हो, मादारी राजा, उमारे घुमारे बाजे हो। उमारे घुमारे बाजे हो, मादारी राजा, उमारे घुमारे बाजे हो। उमारे घुमारे बाजे हो, मादारी राजा, उमारे घुमारे बाजे हो। उमारे घुमारे बाजे हो, मादारी राजा, उमारे घुमारे बाजे हो। उमारे घुमारे बाजे हो, मादारी राजा, उमारे घुमारे बाजे हो। उमारे घुमारे बाजे हो, मादारी राजा, उमारे घुमारे बाजे हो। वास्तव में संगवारी हो, समय अधिक हो जाथे। आप मन ला एक गीत के बाद हमर जोकर पक्ष अउ जनानी पक्ष की ओर ले चलबो। मात्र एक युगल गीत के बाद आप मन ला ले चलबो एक। तो लेवव एक प्यारा सा गीत, युगल गीत, ओकर बाद आप मन ला ले चलबो हम अपन कॉमिक की ओर। हे, हे, हे। ला, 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 ला। ला, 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 ला। तोर बर मोर मैना मया लागे ना। तोर बर मोर दौना मया लागे ना। बच्चों दिल तोला दे देतेंव, दिल तोला दे देतेंव, अइसे? दिल मोला दे देतेंव। तोर जान के मैना, मया लागे ना, तोर जान के मैना, मया लागे ना, तोर जान के मैना, मया लागे ना, तोर जान के मैना, मया लागे ना। बस दिल तोला दे देतेंव, अइसे? दिल तोला दे देतेंव, दिल तोला दे देतेंव। मया लागे ना, मया लागे ना। सरस्वती मातेश्वरी। मातेश्वरी। विनय करूं करी जोर। सरस्वती मातेश्वरी, विनय करूं करी जोर। भूलेश्वरी ला दे दे दाई। दे दे दाई। लइका या। कि लइका तोर वो दाई। सुन ले हमर गोहारी ला, तोरी दया के भिक्षा दे दे। भिक्षा दे दे। मांगत हूँ मैं यार ला। वाह भैया, अरे धन्य है हमर किस्मत अउ धन्य है हमर भाग। ये छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे ये पावन धरा धाम ग्राम बैसबोड़ म हमला आए के शुभ अवसर मिलिस। ये चार गंगा म हमला डुबकी लगाए के अवसर मिलिस। देख तो संगवारी हो, अरे मैं यहाँ सुंदर कल भगवान के भजन कीर्तन सुना रहे हूँ, पर मोर साथ आए ये परलोकिया ला देख। अरे मैं तो सोचत रहे हूँ मोर संग में सुंदर कल भगवान के भजन कीर्तन करत होही, अरे भगवान की स्मरण करत होही, लेकिन ये चंडाल ला देख, अरे ना तो एकर खवई में ठिकाना है, ना तो एकर सुतई में ठिकाना है। चल आरो लगा के देखना चाहिए। ए घनश्याम भैया, अगा ए घनश्याम भैया, अजी ए घनश्याम भैया। कस रे नानजात, मैं तो सुंदर अकन भगवान के भजन कीर्तन करत होही कहत रहेंव, भगवान के मनन चिंतन करत होही कहत रहेंव, अउ तेहा खवई अउ सुतई में भुला हस जी। हेलो। हाँ, का करबे भैया? हाँ, उसनिंदा रोग, हाँ, हाँ। अच्छा। का करबे? हुरहा धुरहा जागेंव। हाँ, हाँ। खटिया म सुते रहेंव ते उठेंव। अच्छा। ते आवाज लगाय भैया। हाँ जी। मैं अइसे सुनेंव आवाज ला। हाँ। मैं बड़े भाई जगह में, मैं बड़े दाई हे कहिके मैं तोला बड़े दाई कहि पारेंव भैया। कदे बड़े भाई हे, अउ कदे ह बड़े दाई हे, तोला अंतर मालूम नहीं हे जी। नहीं भैया। भैया। अरे मोर ले जइसे बन पड़िस, मैं भगवान के भजन कीर्तन सुना डरेंव मोर भाई। ते सुंघा डरे भैया। सुंघा डरेंव। अरे सुंघाय नहीं हों जी। हाँ। सुंदर अकन सुनाय हों मोर भाई। अच्छा। अब पारी तोर हे। वाह, पारी मोर हे। हाँ जी। अउ ते पूरा कहानी सुना डरे। मैं सुना डरेंव भैया। अच्छा, त मोला सुनाय चल आजी भैया। भैया सुना दे मोर भाई। चल भैया। हाँ। एक काम कर। अच्छा। अगर भगवान के भजन सुनना हे मोर भाई। हाँ। दोनों हाथ ला जोड़ ले भैया। जोड़ लेथन भैया। दोनों ठन आँखी ला मूंद ले भैया। मूंद लेथन भैया। एक ठन गोड़ ला उठा दे मोर भाई। उठा डरेन मोर भाई। दोनों ठन गोड़ ला उठा दे मोर भैया। उठा दे रे भाई। तब मुड़ भसरा गिर जा का? वाह, तो दोनों ठन गोड़ ला उठा, नहीं आय भाई। नहीं आय भैया। ये दाई से दोनों ठन। ए, दाई से। वइसन में नहीं बने मोर भाई। हाँ। अरे भगवान के भजन कीर्तन ला सुंदर अकन ला मन अउ तन धन से करे जाथे मोर भाई। ले भैया, भगवान के भजन कीर्तन ला सुंदर अकन ला सुना दे मोर भाई। चल भैया, भगवान के भजन में लीन हो जा मोर भैया। हाँ मोर भैया। वाह मोर भैया। तो ब्रह्मा भागे खारे खार। अरे अर्जुन नगत खिसिया। अउ माता कुंती पांच घर किंजरे मोर बड़े भैया। तब भीमसेन डबरा माता। अरे, महाभारत के जतना कन पात्र हे, ओतना बड़े बड़े योद्धा हे, माता कुंती हे, तइसा लगल त डबरा नरवा छितवात हस, खारे खार भगात हस। तोला भगवान के भजन कीर्तन सुनाय के हंव, ते कुछ भी कुछ बोले जात हस। ते बिल्कुल नहीं जाने भैया। मैं ते का बोलत हस, मैं बिल्कुल नहीं समझ समझ पात मोर भाई। एकर बारे में के भैया, ये भैंस बोड़ के जम्मो भैया मन बैठे हे। अच्छा। जम्मो दाई मन बैठे ते मन ला पूछ। अच्छा। जानथे जी। पूरा जानथे? हाँ। पर भैया, तैं का बोलत हस ना, मैं समझ नहीं पात हँव मोर भाई। बने फरिया के बता जी। तो समझाय के लागही भैया। समझाबे तभे बनही मोर भाई। तो ब्रह्मा भागे खारे खार। अच्छा। येला नहीं जाने भैया? नहीं जाने मोर भाई। भैया, जब एक कुंवार कातिक के महीना आथे भैया। अच्छा। कोढ़िया हे तेन ह खारे खार भागथे। अच्छा। वाह, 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 कइसे नरियात रथे। हाँ, हाँ, हाँ। अउ अर्जुन नंगत खिसियाय। अच्छा, ये कोन हे जी? ये अर्जुन नहीं जाने भैया? नहीं समझे मोर भाई। ये तो गांव के कुकुर हे भैया। अच्छा। वो कोढ़िया नरियाथे नहीं हे। हाँ, हाँ। तहन गांव के कुकुर हे तेन ह। एकदम सेम टू सेम आवाज हे भाई। हाँ, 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 समझ गए भैया। अउ माता कुंती पांच घर किंदरे रे मोर बड़े भैया। ये का बात होइस जी? येला नहीं जाने के? हाँ, हाँ। बिल्कुल नानचुन बात हे, तेला नहीं जाने सड़हा गातर के। कैसे जी? अरे बात अइसन हे भाई। हाँ। बिलई जानत हस? बिलई ला जानथों जी। अरे हाँ, जब तक वो पांच घर नहीं किंजरही मोर भाई, हाँ। तब तक ओकर मन हा नहीं माड़े मोर भैया। अच्छा। अउ भीमसन डबरा मताय। वाह मोर भैया, ये का बात होइस जी? येला नहीं जाने भैया? हाँ। भैया, हाँ। अब शहर मन में जाबे, बड़े बड़े बधिया हे ते मन ह गर्मी के दिने। हाँ। आय, जब घाम चरचराथे नहीं हे, हाँ, हाँ। डबरा में जाके कैसे घोंडैया मारथे रे। वाह भैया, काकरो जीवन चर्या ला अगर पूछना हे, हाँ। चाहे वो बिलई होय, चाहे कुकुर होय, चाहे वो सुअर होय, हाँ। तोर ले अच्छा कोनो नहीं बता सके मोर भाई। मोला लगथे ते ओकरे बिरादरी के होबे। हाँ। कुछु बात के कहूँ इहाँ गड़बड़ हो जाथे भैंस बोड़ में नहीं भैया। हाँ। कहाँ हे घनश्याम, पहिली बला तो इहाँ न्याय करबो कथे। मतलब पूरा जानवर मन के न्याय तिही करथा। हाँ, हाँ, हाँ भैया। वाह, कितना बड़ा मस्त बात बताए भाई। अरे ते तो सारगर्भित बता देस मोर भैया। भैया, अरे मैं तो तोला अड़हा अज्ञानी समझत रहेंव। अरे ते तो महान ज्ञानी हस मोर भाई। वाह! ज्ञानी के बात ला पूछे मोर भैया। हाँ? हम सीना ठोक के कहाथन जी। कैसे जी? अरे उत्तरकांड से लेकर चिपराकांड। चिपराकांड तक। बस भैया, ओला उत्तराकांड अउ चिपराकांड कथे जी? का कथे भैया? भैया, अरे ओला रामायण के कालखंड, हाँ। उत्तरकांड अउ किष्किंधा कांड कथे मोर भैया। उसने बात तो हे। हाँ, पर देख तो घनश्याम भैया, हाँ। अरे धन्य हमर किस्मत अउ धन्य हमर भाग मोर भाई। भाग ला भैया। है ना? हाँ। अरे संत महात्मा ऋषि मुनि ज्ञानी मन कहिथे, 4 लाख 84 के फांदा ला जब भटकबे ना मोर भाई, हाँ तब भैया। जाके ये मानव जीवन मिलथे मोर भाई। मिलथे मोर भैया। है ना? हाँ। भैया, तब हमर ये मानव जीवन इतना दुख अउ तकलीफ ला पाए के बाद मिले हे, हाँ, हाँ। तेला निरर्थक नहीं जान देना हे मोर भाई। नहीं जान देना। येला भगवान के भजन में लगाना हे, भगवान के चिंतन में लगाना हे मोर भाई। लगाना हे मोर भैया। है ना? हाँ। चल भैया, सुंदर कल्ला भगवान के भजन कीर्तन कर लेथन भैया। अरे तुलसीदास कहे हे मोर भाई, कि एक घड़ी आधो घड़ी, अरे पुनि आधो की याद, अरे तुलसी चर्चा राम की, तो कटे कोटि अपराध कथे मोर भाई। जब तक श्री रामचंद्र जी के गुणगान नहीं करबे मोर भाई, तब तक ये मानव जीवन के उद्धार नहीं हो सके मोर भैया। अरे ओकरे सेती तो कथे घनश्याम भैया का। बोल राम चर्चा ला। वाह भैया। ओ राम चर्चा ला लोग सभी, अउ ये भुलावत हे मोर भैया। चेत सुरता सबके हरावथे, अउ ये हरावथे मोर भाई, अउ ये हरावथे मोर भैया। कइसन समय में बोहावा। आवत हे। ये रंग चर्चा ये रंग चर्चा ला लोग सब भुलाथे, मोर जिते चेत सुरता ह सबके हरावत हे, ये हरावत हे मोर भैया, कइसन समय देखो आवत हे। जब ले टीवी टेप रेडियो सिनेमा आगे, सिनेमा आगे। लइका सियान सब उही मा भुलागे, उही मा मोहागे। ये भजन कीर्तन ये भजन कीर्तन ला लोग सब भुलावत हे। सुनत हस घनश्याम भैया? हाँ भैया। अरे देख तो भैया, जब हम माँ के गर्भ में रहेन मोर भाई, अरे ऊपर वाले परमात्मा ला हम का दे के आए रहेन, अउ यहाँ आके हम कहाँ भुला हन मोर भाई? अरे कोनो टीवी में भुला हे, कोनो रेडियो में भुला हे, तो कोनो मोबाइल में भुला हे मोर भाई। भुला हे मोर भैया। है ना? हाँ। अरे भैया, गाँव गाँव में हमर भाई दीदी भैया मन हा कौड़ी कौड़ी ला जोड़ के बड़े बड़े आयोजन कराथे मोर भाई। अरे कोनो गीता के आयोजन कराथे, कोनो भागवत के आयोजन कराथे, कोनो रामायण के आयोजन कराथे मोर भाई। हाँ भैया। पर ये गीता भागवत रामायण के सुनइया के झन रहिथे मोर भैया? रामायण के बात हे भैया, रामायण के सुनइया केवल पांच झन रथे मोर भैया। अच्छा। कतका बड़े पंडाल लगा रहे मोर भाई। आछू हम देखबे ते कुकुर माकर मन कारपेट में बइठे रथे, सुनइया मन पांच झन रथे, ते मन आगू डहर रथे, टीकाकार हे ते ह टीका कहत रथे मोर भैया। भैया, बस आज हमर ये मानव समाज में ना यही बहुत बड़े विडंबना हे मोर भाई। सही बात हे मोर भैया। सेती तो कथों घनश्याम भैया का। ये हरावत हे मोरो भाई, ये हरावत हे मोरो भैया, कइसन समय में मोहावा। ये हरावत हे मोर जिते, कइसन समय देखो आवत हे। वाह भैया, अरे इतना सुंदर भजन कीर्तन सुनाए ना मोर भैया। हाँ। अरे मोर मन एकदम गदगद हो गे मोर भाई। गदगद हो गे? पर सब बात तो अच्छा हे मोर भाई। मोला बस एक ठा प्रश्न के उत्तर जानना रहिस जी। कइसन जी? भैया, ये ऊपर वाले परमात्मा ये दुनिया ला बहुत बड़े बनाए हे मोर भाई। हाँ, अच्छा। पर भैया, हाँ। ये दुनिया ला चलाए बर हमला सबसे ज्यादा जरूरत का के पड़थे मोर भैया? चटड़ हे गा। हाँ, ये दुनिया चलाना हे तो पता नहीं हे भैया। हाँ। ये दुनिया ला चलाना हे ना। हाँ। ये अतकी बड़ के जरूरत पड़थे। कइसे जी? वो टच वाला मोबाइल के। टच वाले मोबाइल के? टच वाला मोबाइल में तो ये दुनिया ला चला डरबे। दुनिया चुम्ही म बिगड़े हे भैया। नहीं भैया। हाँ। अरे ना हम ये दुनिया ला चलाए बर ना, हाँ। ना कोनो तकनीकी के माध्यम से, हाँ। ना कोनो टेक्नोलॉजी के माध्यम से, ना इलेक्ट्रिसिटी के माध्यम से ये दुनिया ला चलाया जा सके भैया। अगर ये दुनिया ला चलाना है ना मोर भाई, हाँ, हाँ। तो सबसे ज्यादा जरूरत पड़थे का? का चीज के भैया? नारी के। अच्छा। पर भैया, हाँ। ये नारी है कहाँ? हाँ। जा, तुरंत पता लगा के आ। मैं नी जाऊं रे मोर बाबा। काबर जी? मोर से नी जमे भाई। कैसे जी? ये बारे भैया ते कन जाते। राम और लक्ष्मण के बारे में सुने हस मोर भाई? सुने थोड़ा थोड़ा। है ना? हाँ। मतलब अच्छा से नहीं जानस। हाँ, हाँ। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। भैया, राम और लक्ष्मण से एक बहुत बड़े सीख मिलथे कि हमेशा बड़े भाई के आज्ञा के पालन छोटे भाई ला करे ला पड़थे। वो हिसाब से तोला जाए ल पड़ही भैया। ठीक है भैया। ते जा और तुरंत पता लगा के आ कि ये नारी है कहाँ। चल ठीक है भैया, तब मैं जात हूँ। जा ना जी। अरे का होइस? हाँ। आय ना? हाँ। हमू मेछा राखे जात। अच्छा। अरे मेछा नहीं है का भाई? अच्छा। अगर ओकर ले कम नहीं है। हाँ। मैं पता करके आत हूँ भैया। ते तुरंत पता लगा के आ मोर भाई। भैया। अरे कहाँ वो? यहू तीर नहीं दिखे गा। कहाँ वो? ये माईलोगन। कहाँ वो? ये पेड़ पर ही। आई हो। अमुआ के डाली मा बइठे कोयलिया ना। आथे भैया, आथे। हाँ, आथे। कोयलिया ना। बइठे कोयलिया ना। अमुआ के डाली मा बइठे कोयलिया ना, बइठे कोयलिया ना रे सुगना, बइठे कोयलिया ना। अमुआ के डाली मा बइठे कोयलिया ना। बइठे कोयलिया ना, बइठे कोयलिया ना। बइठे कोयलिया ना, बइठे कोयलिया ना रे सुगना, बइठे कोयलिया ना। अरे, भैया, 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 बड़ जन गा, मोर बड़ जोर से डर लागत हे भैया। कोन हवय? ओला धर ना भैया। ते नी धरा भैया। मोला डर लागथे भैया। तोला डर लागथे? हाँ, मैं सांप वाप ला नी धरा। अरे, हाँ। एकर मंत्र मैं पक्का जानत हूँ जी। ले पान ना भैया। धरा। हाँ। बने धर भाई, मोला बड़ जोर से डर लागथे गा। बड़ मोट हे वो। बड़े जन गा। हो, हो, हो। बड़ मोट हे। धर भाई, धर, धर। भाई, मने मुड़ लगा। मने टीम टीम ले धर रहा भाई। यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे। गोड़ ला लपेट। बने धर भाई। अरे बने धर रे भैया, बने धर रे। धरे, धरे। मुड़ी धरे त बहुत अकल आटी आवत बेईमान, हाँ। बने धर भैया। हाँ। ए, हाँ। हाँ, छोड़, छोड़ी, छोड़ी। कस रे, या। लौठी बिया रोगहा। लौठी बिया रोगहा। कोनो आदमी डरवा झटका मार डरबे ते तो। मैं का जानत रहेंव भैया, येला सांपे छोही कहत रहेंव। कस रे बेईमान, मोला डरवाए ते डरवाए, ये माई लोगन ला घलो डरवाथस रे, हैं? एक घाव लगाहूं। चिटापट नी करे भैया। आई, देखा तो दीदी, इसने असन असन बबा जात मन ना, हमर असन कोई माई लोगन ला अकेला दुकेला आत देखही ना, त लौठी ला सांप कहिके डरवाही। देखा तो, आज मोर लौठी ला सांप कहिके डरवाथे तेला। भैया। हाँ। उही दे। हाँ। उही दे। सुना तो भाई। हाँ। मैं तुम्हला पूछथों गा। का पूछथस वो? तुमन ना। हाँ। कोन डहर के हरो कथों गा? बता भैया, एला बता। भैया। हाँ। हमन ला पूछथे। हाँ। तुमन कोन डहर के हो भैया? बने पूछत भाई। बने पूछत हे नहीं। ले बता दे। भैया। हाँ। सुनत हस वो माई लोगन? हाँ भाई। ये हा ममा डहर के, अउ मैं हा ददा डहर के। मैं तो कुछ भी बोलथस यार। त वइसने पूछत हे। सुनत हस भाई। हाँ। मैं तुमन ना कोन जिला के हरो कथों गा? ये दत्ती बड़े बात ला नी जानिस। बता भैया, बता ओला। सुनत हस वो माई लोगन? हाँ भाई। ये बड़े भैया दिखत नहीं, ये हा, ये अंडा चिला के। अउ मोला कहे नी दीदी, मैं जरहा चिला के हूँ। भाई, कुछ भी बोलथस यार। ओतना नहीं कहा भाई। सुनत हस गा? हाँ। मैं तुमन ना कोन तहसील के हरो कथों भाई? भैया। हाँ। कोन तहसील के कथे भैया? ठीक पूछत भैया। अतकी जन बात ला। आहा। सुनत हस वो माई लोगन? हाँ भाई। ये दे बड़े भैया देखत हस ना, ये नरम तहसील के आय ना, अब मोला देखत हस, यहाँ पछीना चुचवावत हे। आय ना, मैं गरम तहसील के। गरम तहसील के, हाँ। कुछ भी बोलथस यार। आई, मैं तुम्हला अइसन नहीं कहा भाई। हाँ, अइसन कथस बहिनी। मैं तुम्हला ना, हाँ। कोन जिला, कोन तहसील, कोन गाँव रथों कथों गा? ये भाई, ये मोर सन नी जमे बहिनी, ये दे एकर सन जमही बड़े भैया सन। जमा दे भैया। सुनत हस सियान, अरे एला तो पूछबे ना तो ये उल्टा सीधा जवाब देहे। मैं तोला सुंदर अकन अपन पता बतात हंव। बता गा। हमन ना सियान। हाँ। ग्राम बोरी परसही, थाना, तहसील, जिला बालोद के रहवइया हरन सियान। हाँ, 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 रखने वाला। हाँ। ओ बालोद जिला के रहवइया हो? हाँ। ओ बोरी परसही गाँव के। बस, बस। ऐ बनेच के बात हे भाई। हाँ। सुनत हस गा? अच्छा। मैं तुमन ला दोनों कल देखेंव ना। हाँ। कि मोला अइसे लगथे। कइसे लगथे सियान? अइसे लगथे। कइसे लगथे? कि पूछ झन गा। कइसे ढंग के नइ पूछों वो? सुनत भाई। हाँ। मैं तुमन ला दोनों कल देखथों ना। हाँ, हाँ। सुघर असन राम अउ लक्ष्मण के जोड़ी बरोबर लगथो गा। हाँ तो बहिनी, हमन तो दोनों भाई सगे राम अउ लक्ष्मण अन भैया। हाँ भैया। हाँ ना, माता पिता के आज्ञा मान के हमन 14 साल के बनवास जात हन। जावत हन भैया। हमर संग में सीता मैया नइ हे ना भैया। हाँ। आय नहीं, एक काम करथन। कइसे करथन? लोटा बोही कावा तेला सीता मैया बना ले। सीता मैया बना लेथन। नारी के प्रति तोर मन में जरा सा भी सम्मान के भावना नइ हे रे। कइसे करबे भैया? बिना हाड़ा के जीभे उलुट पुलुट हो जाथे मोर भैया। अरे भैया, हाँ। ये हमन ला हमर परिचय पूछे। चल तो, ये कहाँ आथे, कहाँ जाथे, सुंदर अकन ला पूछ। ए वो माई लोगन। काय भाई? घेरी बेरी, घेरी बेरी हमको मार खिलाते हो, ये बात हमको अच्छा नहीं लगता है। आप कहाँ जाते हो, कहाँ आते हो, अपना नाम ठीक ठीक से बतलाइए। हिंदी में नहीं पूछना भैया, हमन छत्तीसगढ़ के रहोइया हरन। हाँ। छत्तीसगढ़ी में पूछ। हाँ, अपन नाम ला बताओ, ऐसे कहना है। ऐ। हाँ। तैं मोला कहाँ जात हस गा? हाँ, हाँ। सुनत हस भाई? हाँ। कि दिन ना, हाँ। मोर पति देव परदेस गे भाई। ओकर इंतजार में ना, हाँ। मैं रोज 4 बजे रात को उठ के ओ तरिया पार में भोलेनाथ के मंदिर में गा। भैया, वो एक लोटा जल जरूर चढ़ात हूँ भाई। अरे भैया, हमन तो अइसन तइसन नारी समझत रहेन मोर भाई। अरे ये तो महान सती नारी हे मोर भैया। अरे नाचा बंद। काबर जी? यहाँ का पूरा सरपंच पटेल मन ला बलात हूँ। काबर जी? अरे बैठक होना चाहिए अभी। का बैठक गा? वाह, ते नहीं जाने भैया? हाँ। कर घर के परदेसी घर निंगे कथे। परदेसी घर निंगे कथे गा। वइसने कहा था? का? परदेस गे हे कहाथे जी। अच्छा, अइसन बात हे का? हाँ, हाँ, तब हाँ भाई, हाँ। परदेस गे हे गा। हाँ, हाँ, हाँ। सुनत हस भैया? हाँ, सुना न बहिनी। अई बने ध्यान लगा के सुन गा। हाँ, हाँ। सुनत हन दीदी। अई छानी पर वा बइठे कौआ। अउ छानी में तोर चढ़ गे काका। कहाथे? ओ वइसे नहीं कहाथे, ओ कुछ दूसरा कहाथे। हाँ। मैं उसन नहीं कहा भाई। हाँ, हाँ, हाँ। बने ध्यान लगा के सुन गा। ले सुना बहिनी। अई छानी पर वा बइठे कौआ, अउ कांवी कांवी करे कागा। नइ आए चोर। Hello, hello. आई, ते करे धमाकर गंगा के बाबू हा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई अता पता नहीं रहा। आई, ओला थोरको घर मन के चिंता नहीं रहा है। ते हाथ जोड़ ले गंगा के बाबू, आज ते घर में तिही रबे, ते मीठ रहोगे। सुनत हस दीदी, घर में ना चाय के चाय जुड़ा गे, रोटी के रोटी जुड़ा गे, अत्तिक बेला नहीं आथे, कोन जनी वो कहाँ होही ते? अई रात दिन के कांव कांव, अउ जिनगी हो गे पथी। अई का बताओं दीदी मोरे छोड़ी नी। अई कुदुर करेला ना, बोइरी बुंदेला या, कुंदुर करेला या, बोइरी बुंदेला ना, आनी बानी के राखो मने नहीं तो आवे, रोज रोज ही के मते झगड़ा मचावे। रात दिन के काम को जिंदगी हो गे पथे, का बताओं संगे मोर जोड़ी सब धके वो, कुहू करेला वो। बोइरी बुंदेला वो, करू करेला वो, बोइरी बुंदेला वो, आनी बानी के रांधे नइ सुहाय। सुघर ले बिहन गे मोर से झगड़ा मता। आनी बानी के रांधे नइ सुहाय। सुघर ले बिहन गे मोर से झगड़ा मता। जय राम गा दाऊ जी। जय राम गा, जय राम, जय राम। संगवारी हो, ए गांव में मोला मान सम्मान दे हो ना, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। जय संगवारी, जैसने आप मन ए बस्ती में मोला मान सम्मान देथो, ओसने मोर घर में मोर पत्नी मोर मान सम्मान करथे। चल संगवारी, घर तरफ जाना चाहिए कि का हाल चाल हे? रोज रोज हट के मोर से झगड़ा मता, मन बांध के रखो कहीं दे सुहाग। रोज रोज हट के मोर से झगड़ा मता। ये गंगा के माँ, अरे ये गंगा के माँ। ऐ का ए, का ए? ऐ, मार गली गली गाड़ा कस बछवा घूमत हस। तोला घर, थोरको घर में तनी आए का करो। ऐ? अरे तोला का हो गे? मैं माई लोगन के जात। हाँ। खेती रे, खा रे, बारी रे, बकरी रे, चूल्हा रे, चुक्की रे, सगे संभाला। देखत हस संगवारी हो, आप मन के बीच में मैं कहत रहेंव कि मोर पत्नी हमर घर में मान सम्मान करथे कहिके, लेकिन घर में आके देखथों तो ये बहुत चरर चरर करत हे। एला पूछना चाहिए, ए गंगा के माँ। ऐ का ए? देख, ए बस्ती में मोर कतिक मान सम्मान हे, तेला ते जानत हस, लेकिन ते अइसे चिल्लात हस, अउ आइंदा से अउ चिल्लाबे ना, तो मोर दिमाग खराब हो जाही, मैं बता देहूँ। अई, तोर दिमाग खराब होही? हाँ। त ते मोला कइसे करहूँ कथस या? तोर आरती उतारहूँ कथों। त मोला मारहूँ कथस? वाह। अतक मरइया होबे त ले मार वो, मार बइठे हूँ। देखे गा, अउ मैं कहत हँव संगवारी हो, मोर बाई ह मोर हर बात ला मानथे कहिके, लेकिन चल संगवारी, एकरो तमाशा देखना चाहिए। ए गंगा के माँ। अउ का हो गे? अरे एकर तो। अई, का तो लेकिन मारत नी बनत हे वो? अरे एकर हे ना वो। अई, असल मार मारइया होबे, त मार उखाड़ के बइठा। ओ, ए गंगा के माँ। अरे, अरे एकर तो। अई, का बात हे? अरे एकर आ ना। अब तोर मार ह खंगे थे तेल मैं का करहूँ? वो ह रटार अउ बहुत देख डारबे। ले मार वो। तब? ये सही, ये सही। क्योंकि वो दीदी, आज मोर 25 साल आय हो गे। मोला एको घाव मारे नी रिहिस, आज अइसे मारत हे कि मैं रोड के उपकत ले गौकी। मैं जात हों, जात हों, मैं तुंहर घर में नहीं रहूं। अरे जा ना, अरे ते जाबे ना, इही तो कथे संगवारी हो, जेकर पाँव रही तेला पड़ही के कोई दुकाल नहीं हे कथे। अरे ते जाबे जा, हम दूसरा बना लेबो। आई? हाँ। पाँव पड़ही के दुकाल नहीं कथा? हाँ। ते दूसरा बना लेबे, त हम वो गांव ना छाट के डौका बनाबो। अरे जा, जा, जा। ए गंगा के माँ। हाँ, जात हन, जात हन। अरे जाए बर जाबे ना। रांध के खाबे नहीं, तब पता चली तोला। जाए बर जाबे, लेकिन मोर घर के कोई सामान ला लेके नहीं जाना है। आई, तुम्हार घर के का सामान ला लेके थन हो? अरे वो करधन पहिने ते कहाँ के हो? करधन है? हाँ? करधन हमर मइके के हे। अउ वो लच्छा पहिने ते? लच्छा घलो हमर मइके के। अउ वो लइका कहाँ के हो? ए लइका? हाँ? लइका घलो हमर मइके के। ए, तभे तो कहा संगवारी, ए लइका मोर जइसे नहीं कहिके। चल बेटी, जाबो, चल या। चल ना तोर ममा घर जाबो। यहू टूरी हा अब्बड़ के खा हो। आई, चल तोर ममा घर जाबो, अइसे कहिके कथों, तहू मानबे नहीं करे। तोर बाबू दूर वहाँ पर रोज के लगाही नहीं, तब पता चली तोला। अरे जा, जा, ए घर तलक ला लहुट के नहीं देखना हे, ते चले जा। हाँ, हाँ, जात हन, जात हन वो। तोर घर के खीर पूड़ी हमला सूट नहीं करत हे। अरे जा ना। हमर दाई घर के बोरे बासी हमला सूट करही। वाह। ले तो कतिक दिन ले रथस मैं देखत हों। आई, ईमानसिया बहिनी, रिस के मारे जात हों, जात हों कहिके झगरा करके निकल गेंव। अब महूँ तो ओकर बिना रही नहीं सकूँ या। ते कहाँ रहे, खा पी टकराहा हस इहाँ। ते कले चल देथों या। ऐ सुनत हस गंगा के बाबू। काय? ऐ तीरी मा बुला ले मोला। अरे नहीं, नहीं। ते जा, जा, जा। ऐ तीरी मा बुला ले मोला, तीरी मा। तरसथे चोला मया के गोठ गोठिया ले, तरसथे चोला मया के गोठ गोठिया ले। तीर मा बुला ले मोला, तीर मा बुला ले मोला, तीर मा बुला ले मोला, तीर मा बुला ले मोला। तरसथे चोला मया के गोठ गोठिया ले, तरसथे चोला मया के गोठ गोठिया ले, तरसथे चोला मया के गोठ गोठिया ले, तरसथे चोला मया के गोठ गोठिया ले। ए दे, एसने ते घर में रहि जाते त का होतिस? एक एक कनक बात बर चिल्लात रहथस। अउ सुनत हस मैं कहाँ गे रहेंव? कहाँ गे रहेव गंगा के बाबू? ओ संजय भैया का कथे, दाऊ जी, चल रायपुर घूमे बर जाबो किहिस। ओ संजय भैया के बात ल मान के मैं रायपुर घूमे ल गे रहेंव, जानत हस? अई बार रायपुर घूमे बर गे रहेव? हाँ, अउ रायपुर ले बिलासपुर गे हन। अउ बिलासपुर ले जब आत रहेन ना, तो मोर एक ठन ख्याल आइस, जब मैं बिलासपुर घूमे बर आ गे हंव, तो मोर पत्नी बर कोई चिन्हा लेके जतेंव अइसे कहिके। अउ काला हंव जानथस? काला हो? अरे तोर बर ना सुग्घर अकन ले एक ठन साड़ी लेके लाने हंव। अई, गंगा के बाबू, कहाँ हे, दिखाव ना हो? ए दे गंगा के माँ, अई। ए तोर बर लुगरा लेके लाने हंव। बड़ सुग्घर हे गंगा के बाबू। हाँ, बने पसंद आइस? बढ़िया हे गंगा के बाबू। बहुत अच्छा हे ना? हाँ। अउ ओकर साथ साथ में अउ पोलखा लाहंव, अई, अउ ये कान के बाला लाहंव। अई, ये बाली घलो लाहा। हाँ। अरे तोर बर लाने रायपुर ले लुगरा। हाँ। अरे तोर बर लाने रायपुर ले लुगरा। अरे पोलखा बिलासपुर के। हाँ। अरे दुरुग ले लाने सोनहा बाला। ए गंगा के माँ। हाँ, गंगा के बाबू। सुनत हस, अब खुश हो गेस ना? हाँ, एकदम खुश हों जी। सुनत हस, काबर चिल्लात हे ना? अब मोला बता डार भाई। गंगा के बाबू। हाँ। तैं मोला काबर चिल्लात कथस या? हाँ। तैं तो जानत हस। हाँ। हम अगर 50 एकड़ खेत हे। ओला तो पूरा बस्ती वाला मन जानथे गंगा के माँ। अउ छोटे से बाड़ी बखरी घलो हे। हाँ। ये दे, खेती कार के काम ल देखथंव। हाँ। त बारी बखरी अंधियार परथे। हाँ। अउ बारी बखरी ल देखथंव, त घर अंधियार परथे वो। सही बात हे। ओकरे बर तो मैं तोर बर एक झन महिला काम वाली लगा दे हंव। अई, ना तो तोर काम वाली में ठिकाना। हाँ। तोर वाह। तोर कहने के मतलब हे कि तोर साथ साथ में मैं खेती खार ला देखंव, इही बात हे ना? हाँ गंगा के बाबू। ठीक हे गंगा के माँ, मैं जात हंव खेत तरफ अउ खेत खार ला घूम के वापस जल्दी से आत हंव। खेत डहन जात हो? खेत देखे ला वो। फेर जल्दी आ जाहू। हाँ, डबल फसल बोआय हे अउ धान ह लुआय नहीं हे, पानी गिरत हे। मैं जात हंव, हो सकथे खेत में पानी भरे होही। हाँ गंगा के बाबू, तुमन जल्दी खेत डहन जाव। हाँ। खेत देख के आ जाहू, मैं तुंहर बर स्पेशल रांध के रखे हंव यहाँ। ओहो, ले ठीक हे, ते घर में ना भी जात हंव। हाँ गंगा के बाबू। जय संगवारी हो, वास्तविक में धान लूना जरूरी हे। ये गर्मी के फसल बोआय हे, लेकिन रोज रोज के पानी गिरई में ये किसान मन हलाकान हो गे हे। जय संगवारी, मोर खेत तरफ जाके देखना चाहिए कि का हालचाल हे। ओहो, ए खेत में लबालब पानी भरे। अउ एकर बाद जाके देखथंव, बाहर के पूरा धान मन गिर गे हे, बाहर तरफ जाना चाहिए। जय संगवारी हो। एहू खेत में पानी भरे हे। अब कइसे करना चाहिए? धान लुए के लइक हो गे, पानी ल फोरे लगही, चल जाना चाहिए। ओहो, वह तो किसान मन दिखत हे, तइसे लगथे। ओ खेत में कोन हावे हमर मेड़ में, तइसे लगत हे। जाके पता लगाना जरूरी हे कि हमर खेत के मेड़ में कोन खड़े हे। ओहो, ये खेत में कोन हे? मोला समझ नहीं आत हे, दिखत नहीं हे ठीक से। वो पता लगाना जरूरी हे कि वो खेत के मेड़ में कोन खड़े हे। हो सकथे वो बगल वाला डोकरा तइसे लगथे, जाके पता लगाना जरूरी हे। चल गा, इही गांव के महूं नानचुन किसान हों संगवारी हो। अउ तुमन तो जानत हो अभी किसानी के दिन ला, आय ना, तेकर एक काम करना चाहिए, खेत डहन चलना चाहिए। पानी पसिया पेजी पी के अरे पानी पसिया पेजी पी के चलाथंव जिंदगानी। मैं छत्तीसगढ़िया संगी, मैं छत्तीसगढ़िया संगी, पानी पसिया पेज पी के, पानी पसिया पेज पी के चलाथंव जिंदगानी। मैं छत्तीसगढ़िया संगी, करथंव खेती किसानी। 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 खेत में आ देथंव भैया, यहाँ दबादब पूरा पानी ह भर गे। एक काम करना चाहिए, ये पानी ला फोरना चाहिए। काबर पानी ला फोरहूं, तभे मोर कारोबार ह जमही। एक काम करथंव, ये पानी ला फोरथंव मैं ह। ओहो, ये देखा तो का, मैं तो कहत रहेंव कि डोकरा अपन परिया तरफ फोरही कहिके, लेकिन ये डोकरा तो हमर बाहरा में फोरत हे। ये ले जाके पूछना चाहिए, अगर ये पानी ले परिया तरफ फोर देतिस ना तो हमर खेत सूखा हो जातिस। अब मोरे धान लूना जरूरी। ए बैसाखू। ये अच्छा फोर ले लूंगा। ए बैसाखू। वाह, जय राम दा। जय राम, जय राम। बैसाखू। हाँ। ये पानी ला अगर एक दिन फोर देते परिया डहान, तो तोर खेत के पानी परिया डहान चल देतिस। अउ ते मोर बाहरा में फोरत हस, मोर बाहरा के धान पूरा जमीन में लपट गे हे। तो एकर वजह से मोर धान सड़ जाही बैसाखू, ते एक दिन फोर ले। दाऊ, हाँ। ये सदा दिन के मोर मोघा हे। वो तो मोघा हे। मोघा ला मैं नहीं फोरहूं, हाँ। तब बनही कइसे? आओ, काबर ये बिना मौसम के बरसात हो हे। अब पानी ला मैं भर के नहीं रख सकूं, पानी ला फोरबेच करहूं दाऊ। ए डोकरा, जब जब समय आथे, मोर खेत में उतेरा छेदथों, तब ले वो पानी ला फोर देथे। ए बारंबार मोर संग विवाद करथे। सुने तो बैसाखू, हाँ। ए मोर पलाट कतिक अकन हे ते जानथस? ओला जानत हों दाऊ। ओला ते जानत हस ना? हाँ। अउ मोर ए खेत के पानी कहाँ जाथे? वो ढोड़गा में जाथे दाऊ। ओसने, तो अपन खेत के पानी ला ए ढोड़गा में निकाल। दाऊ। हाँ। त मोर प्राण खावर में बोही के मतलब वो ढोड़गा में लेगहूं दाऊ। हाँ। का मैं बोही बोही के वो ढोड़गा में पानी लेगहूं ते मैं? सुनत हस ना? हाँ। एक बाहरा में तो पानी ला फोरबे मत कर। काबर? तोर भलाई हे, अगर तोर खेत के पानी ला बाहरा में फोरबे ना, तो तोला इहिचे पटक पटक के मार दूहूं रे हरामजादा। चलो, मैं बारंबार कहत हों, चलो, ए मोंघा में अगर अउ लहुट के कोई आय, तो ए मोंघा में तोला गड़िया दूहूं रे हरामजादा। चल, इही कर चल। तोर घर वापस लौट जा। ये तो चाहता था, गला ला दबा देता, तइसे लगथे। जल छेंकत कुंभ ला, रहे भरोसा राम के, पर्वत में चलो तो उठा, अउ तें ह ना अपन मुंह काला करके ए खेत में वापस चल दे हरामखोर। अगर मंगा में देखहूं तो तोला गरिया दूं, बता दें। का होइस हे? तेहा बड़े आदमी हो कहिके हमर गरीब आदमी ला धरवा देथस दाऊ। कोई बात नहीं हे दाऊ, ओहो अवसर आबेच करही। काबर हमेशा के हमला गरीब जान के धरवा देथस दाऊ। का? चल गा, घर डहर चलना चाहिए। का होइस दाऊ? ते हमला चल। जब कभी घर में आबे, हमर घर लइका कहाँ आथे, कहाँ जाथे, का करथे, घर में नहीं रहिया, थोड़ा आवाज लगा के देखना चाहिए। सागर, ये सागर! धरती मेरी माता, पिता आसमां, धरती मेरी माता, पिता आसमां, धरती मेरी माता, पिता आसमां, धरती मेरी माता, पिता आसमां। मुझको तुम अपना सा लगे सारा जहां, मुझको तुम अपना सा लगे सारा जहां। धरती मेरी माता, पिता आसमां, धरती मेरी माता, पिता आसमां। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। बाबूजी। हाँ। आप मन तो जब खेत तरफ गे हो गा, सुंदर कले अच्छा कले दिखत रहे फूफा। बाबूजी, अभी कइसे एकदम कीचड़ कीचड़ लगथे बाबूजी? काला बतावँव बेटा, तें तो जानत हस सागर हमर वो नानचुन टेपरी ल बेटा। ओला तो मैं जानत हँव बाबूजी। उही टेपरी में पानी ह भर गे हे, बिना बरसात के पानी होइस। हाँ। ये कोती देखथँव बेटा, टरातल पानी ह भरे रिहिस हे, मोंघा ल फोरत रहेंव, दाऊ के खेत में जावत। ओतकी समय दाऊ हे, तेन ह आइस। अउ ये मोंघा कर मोला उठा उठा के पटकिस। वो दाऊ जी तोला मोंघा पार में उठा उठा के पटकिस। उठा उठा के पटकिस। का वो दाऊ जी कर इतना भी तमीज नहीं है कि एक बूढ़ा बुजुर्ग के साथ कैसे व्यवहार करना चाहिए? आज तोर ऊपर हाथ उठा के वो दाऊ जी अच्छा नहीं करिस बाबूजी। आज मैं वो दाऊ जी ला नहीं छोड़ँव बाबूजी। अइसा नहीं कर, ये लउठी ला मोला दे। काबर तुँहर मन के जवानी जो जवानी खून हे बेटा, तुमन कुछ कर बइठो, अइसन में नहीं बने सागर बेटा, अइसन में नहीं बने। काबर कोनो सियान मन समझथे, बड़ा प्रेम के साथ में सुंदर बात ल समझथे। सागर। हाँ बाबू। समय ल देखथँव बेटा, 10 बज गे हे, तोर कॉलेज जाए के समय हो गे हे बेटा। तें सुंदर भोजन कर ले अउ कॉलेज चल देबे सागर। ठीक हे बाबूजी, मैं कॉलेज जाए बर तो जात हँव गा। हाँ। पर बाबूजी, आप मन जब खेत तरफ गे रहे हो ना, हाँ। आपके लिए मैं सुंदर कले भोजन बना के रखे हँव बाबूजी। आप मन तालाब की तरफ जाव, नहा धो के आ जाहू अउ खाना खा के मोर कॉलेज ले के आत तक ले आप मन सुंदर कले आराम करहू बाबूजी। चल। अउ मैं जात हँव कॉलेज गा। ठीक हे, खुशी रह बेटा। चल गा, हमर घर लइका किहिस, बाबूजी, मैं तोर बर सुंदर कन खाना बना के रखे हँव, तालाब ले सुंदर नहा खोर के आ जाबे, खाना ला खा लेबे, मस्त आराम करबे के किहिस। चल तालाब तरफ चलना चाहिए। चल, चल। चल संगवारी, खेत तरफ से घूम के आ गया हूँ। घर में पता लगाना चाहिए कि गंगा की माँ कहाँ है। ए गंगा की माँ, अरे कहाँ हस वो? मोला तो लगथे कोई पड़ोसी घर में ठेल गे तइसे लगथे। आवाज लगाथँव लेकिन वो आवत नहीं हे। एक बार वो आवाज लगा लेथँव, ए गंगा की माँ कहाँ हस वो? अई, हमर गंगा के बाबू हा खेत डाहर ले आगे तइसे लागथे। ए गंगा के माँ। अई, काय गंगा के बाबू? ए दे देख, मैं बारंबार तोला कथँव, हमर घर बइठ के तें मस्त टीवी देखे कर कहिके, लेकिन तोला दूसरा घर जाए के का जरूरत पड़थे? अई, ए दे घर में रहेंव या बखरी डाहर गे रहेंव गंगा के बाबू। गंगा के बाबू। ओए, काय हो? कसिया? हाँ। तुमन तो आज खेत डहन, खेत देखे ल गे रहेव का? अरे, खेत डहन के बात करी ना, खेत डहन के बात करे। मैं एक ठन बात बतात हूँ। कइसे चिखला चिखला दिखथे हो? अरे, कइसे चिखला चिखला दिखत हे? मैं खेत तरफ से आत हूँ। हमर खेत में बैसाखू अपन टेपरी के पानी ला फोरत रहिसे। ओला देखे मोला आगे गुस्सा, डोकरा ला मार धरे अउ उठा उठा के, उठा उठा के, उठा उठा के तीन घाव पटके गंगा के माँ। आई? हाँ। ओ डोकरा ते तीन घाव उठा उठा के पटके? हाँ। आई? ओ डोकरा तोला उठा उठा के तीन घाव पटकिस हो? अरे भाई, पानी ल फोरत रहिसे, मोला आगे गुस्सा, तेकर सेती पटकेंव मैं। आई, वो तो मोला देखते साथ में पल्ला भाग। ओ हो, तोर पावर जादा हे ना। अरे बात वइसन नो हे, कोई भी बाबा जाथा, माईलोगन सन का लागबो कहिके, रहेर के ओधा ओधा चल देथे वो। एक बात अउ बता। हाँ गंगा के बाबू। मैं अभी खेत तरफ से आत रहेंव, सब घर के लइका मन ह साइकिल ल पकड़ के कॉलेज जाए बर रोड में खड़े गंगा के माँ, अउ हमर घर गंगा कहाँ हे? ऐ कोन जनी दई, गंगा कहाँ हे? जत्ती बेले नहीं दिखत हे। अरे जा तो आवाज लगाबे। हाँ गंगा के बाबू, ये गंगा, आबे बेटी आबे वो। गंगा। का होगे माँ? कस बेटी। पाँव परत हँव। ते कहाँ गे रहे या? माँ, हाँ। वो सहेली किरण घर बैठे ल गे रहेंव माँ। आई, ते तोर सहेली किरण घर बैठे ल गे रहे? हाँ। अउ तोर बाबूजी मोर बर खिसियात हे। बाबूजी खिसियात हे? त? कहाँ हे त माँ? चल घर डहन। चल। वो देख खड़े हे या। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह गंगा। सुनत हस गंगा? जी बाबूजी। तोर घड़ी ला तो देख बेटी, समय के बजे हे तेला? आहा ती 12 बजे ले जात। 12 बजे के समय होगे हे? हाँ। सुनत हस, तोर सहेली मन कॉलेज जाए बर रोड में साइकिल पकड़ के खड़े बेटी। जी बाबूजी। हाँ, अउ तोर इंतजार करत हे, ते जल्दी जा। जी बाबूजी। सुनत हस गंगा? जी बाबूजी। एक ठन बात पूछना चाहत हँव बेटी, इस साल के तोर पढ़ाई कइसे हे गंगा? मोर पढ़ाई ला पूछे बाबूजी? हाँ। मोर तो पढ़ाई मस्त टॉप में हे बाबूजी। ओहो, तोर पढ़ाई टॉप में हे? हाँ। तब तो तोर बाबूजी के नाम ला रोशन कर देबे गंगा। जी बाबूजी। सुनत हस गंगा? हाँ। देख, एक ठन बात बतात हँव बेटी, अगर ते पढ़ाई में इस साल फर्स्ट डिवीजन से अगर पास हो जाबे गंगा, हाँ। तो जब कभी भी तोर बाबूजी बालोद जाही ना, जी बाबूजी। तो एक ठन स्कूटी लेके लाहूँ बेटी। सच्ची में? पक्का हे। सुनत हस माँ? हाँ गंगा। बाबूजी के कहना हे माँ, का कर दिया? अगर इस साल मैं कॉलेज में ना फर्स्ट डिवीजन से पास हो जाहूँ, तो मोर बर स्कूटी लूँ कथे यार। आई, कोई कॉलेज से फर्स्ट आ जाबे, त तोर बाबूजी तोर बर स्कूटी लूँ कथे। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ वो माँ। स्कूटी के कलर नहीं हे, हमर महतारी बेटी के पसंद रही हे। का कलर के लेबो माँ? ओकर कलर ना गंगा, ब्लू कलर रही हे। मस्त कलर हे माँ। अरे मैं तो सोचत रहेंव मोर पत्नी ला, ये पढ़े लिखे कम हे कहिके, लेकिन इंग्लिश में बात करथे। ए, सुनत हस गंगा के माँ? हाँ, गंगा के ये ती ना तो, ये ब्लू कलर कहत रहे गंगा के माँ, वो कइसन कलर लगत हे वो? आई। अरे हमर छत्तीसगढ़ी में बता कि कइसन कलर लगत हे। कइसन ला कहत हे ब्लू कलर ये? ए, गंगा के बाबू, हाँ। बात अइसन हे। कइसन हे? ये दिन ना, देवारी तिहार बखत हमर पड़ोसी घर के लइका मन हा, हाँ। कहत रहिसे, हमन कपड़ा लेवाबो, ते ब्लू कलर के लेवाबो, ब्लू कलर के लेवाबो, अइसे कहत रहिसे। वही हे तोरे दिमाग में बइठ गे हे। त महूँ ब्लू कलर कहि परेंव। सुनत हस, ए नीला कलर ला कथे। आई, इसने कलर ला कथे। त? अली का हो गंगा के बाबू? अउ सुनत हस? हाँ। ए गंगा, एती ना तो बेटी। जी बाबूजी। देख बेटी, मैं तोला एक ठन बात समझात हूँ। ते मोर एक झन औलाद हस गंगा। जी बाबूजी। चाहे मैं तोला बेटा कहूँ या बेटी कहूँ, ते मोर आँखी की तरह हस गंगा। जी बाबूजी। देख बेटी, पढ़े बर तो पढ़त हस बेटी। हाँ। जंगल के रास्ता हे गंगा, ते अपन रास्ता में जाबे गंगा, अउ अपन रास्ता में आबे, अउ ये माँ बाप के नाम ला रोशन करबे, काकरो सन मत लागबे गंगा। जी बाबूजी। गंगा, हाँ माँ। बाबूजी बने कहत हे बेटी, तैं अपन रास्ता में जाबे, अपन रास्ता में आबे गंगा। तैं मोर एक झन हाड़ी कस सीधा आँखी के तारा अस गंगा। हाँ माँ। सुनत हस गंगा? मोरी आँखी के सूरज चंदा। माँ वो। मोरी आँखी के सूरज चंदा। कर देबे जगला। हाँ, माँ। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, बेटी कर देते जगमग जोर रानी, कर देते जगमग जोर, कर देते जगमग जोर बेटी, कर देते जगमग जोर। जा गंगा। बाय माँ, बाय बाबूजी, निकल जा। जा गंगा। ए गंगा के माँ। हाँ गंगा के बाबू। सुनत हस? काय? तैं ना मोर बर स्पेशल चाय बना, मैं बहुत समय हो गया चाय नहीं पिए हूँ। हाँ गंगा के बाबू। ले चल बना दे। स्पेशल चाय बनात हूँ। हाँ। आई अंजलि। हाँ, का होगे रे? कैसे रे, अतक जल्दी गंगा आए नहीं कॉलेज जाए बर? ये तो जानथस ना, बड़े घर के लड़की मन ला अपना आप में कतका घमंड रहिथे तेला। आई सुना ता। हाँ? गंगा के बारे में कोन ला पूछबो यार? गंगा के बारे में ना, नीचे के टूरा अउ गौरू टूरा ल पूछथन यार। कोन ला? गौरू ला। आई ले तो चिल्ला तो। ए गौरू, वो तो दिखत नहीं हे, कहाँ हे ते? गौरव नोहे रे, गोबरहिन ए। गोबरहिन ए? ता? आई ए गोबरही, आई गंगा ल देखेस का या, हमर सहेली ला या? जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की ये हूर नहीं मेरी कॉलेज की। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी कॉलेज की एक लड़की है। I am गोबरहीन। ये ददा, ये ददा हो, ये तुंहर गांव में भैंस बोड़ में आ हों, त ये दे तिहार मानत हे काम। त दुवार ला लीप दूं कहिके ये दे गोबर बर गे हों, अउ गोबर बर बीने ला गे हों, त काकर घर डहर गे हों? का नाम हे? संजय बेलसर। संजय बेलसर घर गेंव दाई। दे तो भैया, एका कनी गोबर होही, त का कथे, "ए टूरी, हमर घर गोबर ओबर नइ हे।" अइसे मोर चमका दिस, जानो मानो ओखरे गोबर हे, हाँ? नइ दिस मोर बहिनी, त गेंव तरिया डहार। कहाँ इहाँ करिया करिया, उहाँ पीला पीला गोबर या। त ये गोबर बिनत हों, त ये टूरी मन काबर चिल्लात हे मोला? आई काय टूरी हो? आई ए गोबरही। काय या? आई हमर गंगा सहेली देखिस का या, कॉलेज जाए बर लेट होथे या। वाह रे कॉलेज वाला हो। आई का? करत हो कॉलेज, फेर एको कन नहीं हे तुमन ला नॉलेज। आई का होगे तेमे? समय के बजत हे देख। आई 9:45 तो होथे या। 9:45, 11 बजे के समय रे। पहिली ल कोन निकलथे जानथस? जेन ह खोमन सन सेटिंग रथे ते ह। ए टूरी, का होगे? गंगा ह आवत हे। हाँ। काबर नवा नवा उकर घर चरवाहिन लगे हे। हाँ। त ओहा गंगा ह नी निकले हे, अगोर ले तब जाहू। कोई जन्नत की वो देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे। ए गंगा। ए टूरी मन कॉलेज जाथन कथे, फेर ना मैं इकर पीछू पीछू जाथों, एमन का करथे तेल देखथों। कैसे लेट कर देस रे गंगा? सुनत हस या, हमर यहाँ ना बाबूजी ह नया नौकरानी लारिस हे, तेकर सेती लेट हो गया। अच्छा, मैं जान रे कोन आइस हे। चल रे। लड़की देखइया आरिस हे, अउ कोन आरिस हे? सच्ची में रे, हमर यहाँ ना नौकरानी लारिस हे, तेकर सेती लेट हो गया। सुनत हस गंगा? हाँ। हमर कॉलेज जाए के समय ह लेट होथे। हाँ। ते कल चलो कॉलेज। चलो फिर। हो, हो, हो। आहा, आहा। दीवाना, दीवाना, दिल, दीवाना, दीवाना, दिल, दीवाना, दीवाना, दिल, दीवाना, दीवाना, दिल, दिल का आना। हाय, हाय। दिल का जाना। हाय, हाय। दिल का आना, हाय, हाय। दिल का जाना, हाय, हाय। ये आजा हो गया, जाने कहाँ खो गया। दिल परदेसी हो गया, दिल परदेसी हो गया, दिल परदेसी हो गया। ला, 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 ला। अरे देखो, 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 अउ टूरी टूरा देखो, अउ टूरी अउ टूरा का कमाल देखो, कॉलेज वाला का बहार देखो, ये आया देखो ताजमहल, अउ घर बैठे सारा संसार देखो। हो पैसा फेंको, तमाशा देखो। अरे यार, अभी तो रास्ता एकदम सुनसान रहिस हे, न रास्ता में कोई आत रहिस, न जात रहिस हे। अचानक मैं का में टकरा गया और मोर किताब भी दिखाई नहीं देथे। चल, ढूंढना चाहिए। देख रे बाबू, देख टमार रे, कते कर हे किताब तोर ते। हे भगवान, मैं तो मस्त अपन धुन में कॉलेज जात रहूं, ऐसे का चीज में कोनो पता नहीं, और मोर कॉपी किताब भी नहीं। हो सकथे पाछी तरफ फटकाय हो, जाके देखना चाहिए। 14वीं का चाँद हो या आफ़ताब हो, जो भी हो खुदा की कसम लाजवाब हो। 14वीं का चाँद हो। अरे यार, मैं तो कुछ और चीज में टकरा हों करके सोचत रहे हूँ। अरे, ये तो लड़की है यार, लड़की। तो कैसे होगे रे? अरे यार, अरे टकराया भी तो टकराया किसमें? अरे टकराने का तो मजा ही कुछ और है। अरे यो लड़का, वाह तोला रे। रास्ता दिखाई नहीं दे का? अनजान लड़की देख के धक्का मारत हस। ए लड़की, अरे मोला तो साफ और स्पष्ट रास्ता दिखाई देथे, लगथे तोर आँख कमजोर हे। अरे यो लड़का, अच्छा तरह से जानथों तोर जैसे लड़का मन ला। अरे का जानथे ते हमर असन लड़का मन के बारे में? बहुत कुछ जानथों, अनजान लड़की ला देख के अपन आप ला बहुत होशियारी मारथे। हाँ, और टकराया तो क्या चीज से टकराया, टकराने में मजा आया। बच गया बेटा, उस स्कूटी से झापाया और इस बुलडोजर से झापाता, तेरा हाड़ा गोड़ा निकाल कर। ए लड़की, ते दुनिया में हजारों लड़का देखे होबे, पर मोर जैसे नहीं। चल हट। चल हट, जान दे। पर यार, ये रास्ता बड़ा सुनसान है और एक अकेली लड़की, अरे एकर तो जान माल के खतरा है यार। चल, गुस्सा ना करके इंसानियत के नाते एला पूछ लेथों कि आखिर जात हे तो जात कहाँ है? अरे ओ जाने वाली, अरे ए जाने वाली, अरे यार, ये तो लगथे मोर आवाज ला सुन नहीं पाथे। चल, आवाज ना सही तो ना सही, कम से कम इशारा में बात कर लेथों। अरे एक गोटी मारा रे। अरे यार, येला तो एक घा मारो, बिल्कुल समझ नहीं आथे। चल, दूसरइया गोटी मार के देखना चाहिए। ए टूरा, गोटी मारबे तोला पता नहीं चले। ये पथरा म दे, भकाक ले पड़ही, टूरी रटाक ले देखही रे। दूसरइया गोटी मारो रे, धनिया परी जाय चिरैया लगे गोटी मारो। ए लड़का, तोर ये का बदतमीजी हे? अरे यार, मैं बदतमीजी नहीं करत हूँ, बल्कि मैं तो तोला इशारा करत हूँ जी। तो अइसे गोटी फटाकी मारबे का? अरे यार, एक बार तोला आवाज देंव, ते नहीं सुन पाएस, दोबारा आवाज लगांव, फिर भी ते नहीं सुन पाएस। मैं सोचेंव, आवाज ना सही तो ना सही, कम से कम इशारा में समझ जी करके एक छोटे से कंकड़ में ही तो मारे हूँ जी। पर मैं जानना चाहूँ, ये अकेला रास्ता सुनसान है, अउ तैं जात कहाँ हस? अरे यो लड़का, मैं कहूँचो जाहूँ, ओकर से तोला का मतलब, अपन रास्ता देख ना भाई। अरे यार, ये लड़की तो बड़ा तीखी है, इतना प्यार से बात करत हूँ और ये है कि मोर पर बरसे ही जात है। अरे भाई, अरे बता तो दे कि आखिर तैं जात कहाँ है? जाना चाहत हस ना? हाँ। तो सुन, कॉलेज जात हूँ मैं, हाँ, कॉलेज। अरे यार, ये लड़की तो कॉलेज जात है। हाँ, मैं गोबर बिने ल जात हूँ रे। कॉलेज तो मैं भी जात हूँ, अगर कहीं मोर साथ में जाए बर तैयार हो जाही ना, तो मोर तो रास्ता यूं ही कट जाही। अरे ए जाने वाले, अगर कहीं तोला एतराज नहीं होही, तो का तैं मोला अपन साथ मा कॉलेज तक ले जा सकथस का? अरे यो लड़का, मैं अकेली कॉलेज जा सकथों, तैं अपन रास्ता देख ले। अरे सोच ले, समझ ले, ये कॉलेज के रास्ता बड़ा लंबा है और लंबा होए के साथ साथ बड़ा सुनसान है और ये रास्ता में ना अनेक प्रकार के असामाजिक तत्व के आना जाना लगे रथे। कहीं तोर साथ कुछ होगे ता? वैसे इस लड़का तो सही कहाथे, काबर मोर कॉलेज के रास्ता बहुत दूर है और बहुत जंगल भी पड़थे। ऐसे भी कौन से मोर लड़का घर जाना है, कॉलेज तो जाना है। सुनत हस? हाँ? मोर एक शर्त है, तोर साथ जाए बर तो जाहूँ, लेकिन। तो फिर का शर्त है भाई? मोर से दूरी बना के रखबे। यस, यस, लड़की ठीक है। आजकल तीसरा नंबर का कोरोना झपा रहा है, 2 गज की दूरी और मास्क है जरूरी। अरे ठीक है रे भाई, मैं तोर से दूर ही रहूं, पर जाए बर तो तैयार हस ना? चल फिर। आइए फिर। पर सुनत हस जाने वाली, अरे लंबा रास्ता है और मंजिल एक है, अगर यहीं से कुछ जाबो ना तो रास्ता और भी ज्यादा लंबा लगही। तो जब रास्ता और मंजिल एक है तो एक दूसर से अनजान काबर? मैं जानना चाहूँ कि तोर नाव का है अउ तैं कोन गाँव रहिथस? अरे यो लड़का, मोर नाव मोर गाँव से तोला का मतलब? तोला कॉलेज जाना तो चल, नहीं तो फिर रहन दे। अरे यार, इंसानियत के नाते मैं तो तोर नाम और पता जान सकथों ना। अरे नाम और पता में रखे का है? अरे बता तो दे कि तोर नाम का है अउ तैं कोन गाँव रहिथस? अरे ए जाने वाली। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानों ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानों ना। गोरी तोर नाव बता दे वो, रानी तोर नाव बता दे या, गोरी तोर नाव बता दे वो, गोरी तोर नाव बता दे वो। जानना चाहत हस ना? तो सुन, बरसाही रे कुंवारी, तैं तो जाने रे कृष्णा। बरसाही रे कुंवारी, अच्छा। तैं तो जाने रे कृष्णा। टूरा गंगा, गंगा। तोर संग म रहिथों रे, तैं तो जाने रे कृष्णा। बरसाही रे कुंवारी, तैं तो जाने रे कृष्णा। टूरा गंगा हे मोर नाम, राजा गंगा हे मोर नाम, राजा गंगा हे मोर नाम, बइहा गंगा हे मोर नाम। अरे यार, ये लड़की जितना सुंदर है, उतना प्यारा एकर नाम है का? गंगा। पर सुनत हस गंगा, अरे मया के आंसू छलकत हे पगले, अरे मया के आंसू छलकत हे पगले, अउ धोवत तोर पाँव हे। अरे सुरता म गठिया ले गंगा, सागर मोर नाम हे। अच्छा, टूरी के नाम हे गंगा अउ टूरा के नाम हे सागर। देख रे सागर, गंगा में जादा लहरा मत लेबे, नी ते भसंग में डूब जाबे बेटा। अरे यो लड़का, तोर नाम से मोला का मतलब हे? अरे यार, ए गंगा, तैं परसही रथों कथस अउ परसही तो मैं भी रथों, पर आज तक तोला मैं परसही गांव मा देखे नहीं हों। आखिर तैं हस ते हस काकर घर के? अगर कहीं तो तोर बाबूजी के नाम ला बता देबे ना, तो मैं तोला अच्छा से जान जाहूं जी। अरे यो लड़का, मोर पिताजी के नाम से तोला का मतलब हे भाई? अरे भाई, बाबूजी के नाम तो ही पूछत हों, बता देबे तो का हो जाही? मोला ये टूरा के ना, ये ना थोड़ा बहुत शक लगत हे। ये टूरा लाइन में लाय के प्रयास करत हे टूरी ला। ए टूरा, अरे फटे होर ता बोरोप्लस लगा ले, अरे फटे होर ता बोरोप्लस लगा ले। ए टूरी तोर सन नहीं पटे, जा वो डोकरी ल पटा ले। जानना चाहत हस ना? हाँ। तो सुन, कहत लागे, ए गांव के गौटिया, जे गांव के दाऊ हे, ओकर एकलौती बेटी मैं हा गंगा हों, गंगा। मोर बाबूजी का के बोलिस ना, दाऊ कल्याण सिंह। वाह, दाऊ कल्याण सिंह। अरे, मैं तो एला अइसे तइसे घर के लड़की होही कहत रहेंव, ये तो दाऊ कल्याण सिंह के लड़की हे। वही दाऊ कल्याण सिंह, जेन दाऊ कल्याण सिंह हा मोर बूढ़ा बाबूजी ला खेत के मेड़ मा पटक पटक के मारे रिहिसे। अच्छा, मौका बड़ा अच्छा हे, ये लड़की ला मैं अपन प्रेम जाल मा फंसा लेथंव। जब मौका अइसे आही, जब मोर बाबूजी के साथ होए हुए इंतकाम के बदला लूहूं। मैं समझ गेंव, ये टूरा ये टूरी ला अपन प्यार में फंसा के बनाही उल्लू। ये टूरा ये टूरी ला अपन प्यार में फंसा के बनाही उल्लू। ए टूरी, एकर प्यार में मत फंसबे, नित खाबे बाबा जी टुल्लू। अरे ए गंगा, अरे न जाने भगवान तोला कौन से घड़ी अउ कौन से मुहूर्त में बना हे यार। अरे बड़ा सुंदर दिखथस जी। जैसे हो, अच्छा हूँ मैं। बस भगवान जो गढ़े हे ना, बस मैं ओकरे खूबसूरती के बयां करत हों यार। सच कहों ना गंगा, बहुत खूबसूरत दिखथस जी। ए लड़का, सोच समझ के बात कर मोर संग। मैं जब ले तोला देखे हों ना गंगा, अरे मोर दिल में कुछ कुछ होथे यार। ए गंगा। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना। मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना। मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। अरे यो लड़का, तोर दिल में कुछ भी, ओकर से मोला का मतलब? ए गंगा, अरे जो चेहरे पे तेरा दिल है ना पगले, अरे जो तेरे चेहरे पे दिल है ना पगले, वो मेरे पिछले जमाने का दिल है यार। ए लड़का, सोच समझ के बात कर। ते जैसी लड़की मोला समझत हस ना, वैसी लड़की नो हों मैं। अच्छा, सच कहूँ ना गंगा, अरे जब ले मैं तोला देखे हँव ना पगली, मैं तो तोर रूप के दीवाना हो गे हँव यार, दीवाना। अरे यो लड़का, तोला पहले से पता, अरे साइकिल चलाने से पहले उसकी हैंडल देखी जाती है। अच्छा। अरे साइकिल चलाने से पहले उसकी हैंडल देखी जाती है, किसी लड़की को छेड़ने से पहले सैंडल देखी जाती है। ये दादा, ये सैंडल ला देखात हे, अउ मोला का लगत हे, बताओं? अरे आमा अउ अमली ला खाथों त मोला खट्टी लागथे, आमा अउ अमली ला खाथों त मोला खट्टी लागथे, अउ भगवान कसम इकर प्यार ला देखथों त मोला टट्टी लागथे। तेरे चेहरे पे वो मस्ती है ना पगली, वो क्या है पता है? अरे तेरे चेहरे पे जो मस्ती है ना पगली, वो क्यों है पता है? क्योंकि अभी फेयर एंड लवली सस्ती है। अरे लड़का, सोच समझ के बात कर मोर साथ। देख गंगा, अरे मैं जतना समय तोला देखे हँव ना, जतना समय से मैं तोर रूप के दीवाना हो गे हँव यार। सच कहूँ ना गंगा, अगर तैं कहीं मोर जिंदगी में आ जाबे ना, मोर जिंदगी में तो चार चांद लग जाही यार। अरे यो लड़का, मोला प्यार व्यार के चक्कर में नहीं पड़ना है। ए गंगा, मैं एक बार नहीं, दो बार नहीं, जब से मैं तोला देखे हँव ना, मैं अपन प्यार के बयां तोर पास करत हँव। सच कहत हँव गंगा, अगर तैं मोर प्यार ला स्वीकार नहीं करबे ना, वो पेड़ दिखत हे ना, वो पेड़ में फांसी लगा के अपन जान दे दूँ। अरे जा, तोर जैसे कतको लड़का देख अपन जान देने वाला। ए गंगा, अरे दुनिया में तैं हजारों लड़का देखे होबे, पर मोर जैसे नहीं। काबर सागर जो बोलथे ना, वो करके रथे। सच में तोला मोर प्यार में यकीन नहीं हे ना, मैं सच में जात हँव, पेड़ में फांसी लगा के अपन जान दे दूँ। रहा, रहा रे, रहा रे, रोगहा, वो पेड़ में मरबे ना, बेशरम के पेड़ हे, पट ले टूट जाही। एमे मरा, आ एमे लगाबे फांसी। वास्तव में संगवारी हो, टूरी ईमानदार लगथे। वास्तव में महूँ मया करेंव, काकर सन? संजय बेलसर सन। अब ये दे, मया के चिन्हा दे दे हे, अउ प्यार में धोखा दे दे। टूरी ईमानदार हे, मत फंसबे टूरी, नहीं त मोरे सन बेलसर के धर रबे, हाँ। हे भगवान, कि लड़का मोर खातिर अपन जान दे दिही, मोर कतना बड़ी बदनामी हो जाही, अउ मोर साथ साथ मोर बाबूजी के बदनामी हो जाही। काबर मोर बाबूजी गांव के गौंटिया, अइसे भी लड़का में का चीज के कमी, मस्त हैंडसम हे, गोरा नारा हे, अउ एकर जो बात करे के दिन हे ना, वो मोर दिल छू ले, एकर प्यार ल स्वीकार कर लेना चाहिए। सागर, ए सागर, नाराज हो गिस का यार? सॉरी बाबा, मान जा प्लीज। ए सागर, मोर बात ल नी मानस का? मान जा ना यार, प्लीज सागर। आ जाना, आ जाना, आ जाना रे, आ जाना, आ जाना, आ जाना रे, आ जाना, आ जाना, आ जाना रे, आ जाना, आ जाना, आ जाना रे। तैं अब मोला झन तरसाना रे, तैं अब मोला झन तरसाना रे। आ जाना, आ जाना, आ जाना रे, आ जाना, आ जाना, आ जाना रे, आ जाना, आ जाना, आ जाना रे, आ जाना, आ जाना, आ जाना रे। सागर, नाराज हो गिस का यार? सॉरी बाबा, अब तो मान जा, प्लीज मान जा ना यार। पगली, अरे मैं तो जब ले तोला देखे रहेंव ना, मैं तो तोर रूप के दीवाना हो गे रहेंव। बस मैं तो तोर एक छोटे से इम्तिहान लेत रहेंव कि वास्तव में तोर दिल में मोर प्रति प्यार हे कि नहीं। सच्ची में सागर? हाँ, पर एक बात कहूँ गंगा। का बात? अरे कभी इनकार करती हो, कभी इकरार करती हो, अजी कभी इनकार करती हो, कभी इकरार करती हो, इसका मतलब पूरा पूरा साफ है गंगा कि तुम भी मुझसे प्यार करती हो। अरे पत्ते तो सभी गिरते हैं लेकिन उठाते हैं कोई कोई। अरे पत्ते तो सभी गिरते हैं लेकिन उठाते हैं कोई कोई। अरे मोहब्बत तो सभी करते हैं मगर निभाते हैं कोई कोई। सुनत हस सागर? हाँ। जतना बेर के तोला देखे रहेंव ना यार, हाँ। ओतने बेर के ना मोरो दिल में कुछ कुछ होते रिहिस यार। सच में? लेकिन ना मोला तब डर लगत अरे रिहिस यार। का बात के डर पगली? का बात के डर? हाँ। सागर, अगर कल की डेट में अगर मोर माँ बाबूजी ला पता चल जही ना, त वो प्यार स्वीकार नहीं करही। अरे यार पगली, तैं माँ बाप के डर में प्यार ला इनकार करथों कथस? हाँ। अरे प्यार किया तो डरना क्या? सच्ची में? हाँ। ए गंगा, का तोला मोर मया में भरोसा नहीं है? है ना यार। है ना? हाँ। पर एक बात बता गंगा। का चीज? तैं मोला कतना मया करथस? मैं तोला बहुत मया करथों यार। हाँ। सुनत हस सागर? हाँ। ए मया वाला के ना मोर से एक वादा कर तो। का वादा? का वादा? बताओ सागर। ए गंगा, का तोला मोर मया में भरोसा नहीं हे का? हे ना यार। पक्का? हाँ। ए गंगा। का होगे? तोला भरोसा मोर मया के हवय ना। तोला भरोसा मोर मया के हवय ना। तोला भरोसा मोर भारी। तोला भरोसा मोर भारी। किरिया खवा ले संगवारी, किरिया खवा ले संगवारी। मोला भरोसा तोर मया के हवय वो। मोला भरोसा तोर मया के हवय ना। मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया खवा ले संगवारी, किरिया खवा ले संगवारी, किरिया खवा ले संगवारी, किरिया खवा ले संगवारी। सागर। हाँ। तोला एक बात पूछों? का बात यार? सागर, तें मोर से कतना मया करथस? मैं तोर ले कतना मया करथों? हाँ। गंगा, समुद्र के पानी ला देखे हस ना? हाँ। अरे ओकर से भी ज्यादा मया करथों मैं तोला। हाँ। आसमान के तारा ला देखे हस ना? हाँ। ओकर ले कहीं ज्यादा मया करथों मैं तोला। सच में? हाँ। सुनत हस सागर? हाँ। अगर कल की डेट में कोई मैं खतम हो गेंव या फिर मोर कुछ होगे, त तें मोर बिना रहि जाबे सागर? मैं तोर बिना रहि जाहूँ, सोचहूँ। पहले तो मैं जी भर के रोहूँ, ओकर बाद कुछ पल तो ठहर के सोचहूँ। अउ जब ज्यादा मोर दिल नहीं मानही ना गंगा, अरे सीधा दौड़े दौड़े स्वर्ग तक तोर पास आ जाहूँ यार। मजाक मत कर ना यार, बता ना, मोर बिना रहि जाबे? पगली, जइसे बिन पानी के मछरी रथे ना, वइसने मोर हाल हो जाही। जइसे बिन सांस के आदमी रथे ना, हाँ। वइसने मोर हाल हो जाही। अरे जइसे बिन पर के पंछी रथे ना, वइसने मोर हाल हो जाही यार। अउ सच कहूँ ना गंगा, तो मैं तोर बिना एक पल भी नहीं रह सकों यार। सच में? हाँ। सागर। हाँ। मोला एक भरोसा दिला यार। का? सुनत हस सागर? अरे दुनिया वाले तो प्यार करथे यार, लेकिन अपन अपन हर चीज के एक इच्छा रथे। हाँ। मोर से एक वादा कर तें हा। कौन सा वादा? जिंदगी भर निभाबे। अरे पगली, मैं तोर साथ ये हाथ नहीं, बल्कि जिंदगी मिलात हों यार। जब तक ये सागर के शरीर में जान रही ना, तब तक तें मोर साथ रहिबे यार। सच में? हाँ। ए गंगा। हाँ? अरे जब ले मैं तोला देखे हों ना, तोर सन मया होहे ना, पता नहीं मोला कइसे कइसे लगथे यार। कइसे लगथे यार? तोर सन प्यार में ना, पता नहीं कुछ अउ से लगथे पगली। ए गंगा। का होगे? तेरे संग प्यार में नहीं छोड़ना, हो, तेरे संग प्यार में नहीं छोड़ना, चाहे तेरे पीछे सारा, चाहे तेरे पीछे सारा जग छोड़ना। हो, आ, ए गंगा, अरे मैं तो हूँ बहुत गरीब आदमी। हाँ? मैं तो तोला प्यार के सिवा कुछ नहीं दे सकों यार। सागर। हाँ? ऐसे भी तो प्यार के सिवा कुछ नहीं चाहिए यार। अच्छा। हाँ, सागर। हाँ? सुनो तो, खिनवा नी मांगों मैं हा। अच्छा। ऐंठी नहीं मांगों मैं हा। अच्छा। मांगे भर सिंदूर मैं हा। मया। तैं समझेगा रे मोला, मांगों अब मैं का तोला। तैं समझेगा रे मोला, मांगों अब मैं का तोला। मुंह भर बोली मैं हा बाबा, मयारू रानी, अतका भरोसा मैं हा मांगों, मयारू रानी, अतका भरोसा मैं हा मांगों, मयारू। बोली, तोरे कस बोली मैं हा मांगों। सच्ची में सागर? हाँ। ए गंगा। हाँ। अरे जब ले मैं तोला देखे हँव ना पगली, अरे मैं तो तोर रूप के दीवाना हो गे हँव यार, दीवाना। सच कहँव ना पगली, तो तोर मया म मैं एक पल भी नइ जी सकँव जी। ए गंगा। का होगे? तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे ना। तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे ना। तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे ना। ये मोर मया, ये मोर दीवानी, ये मोर आलू वो। ये मोर दीवानी, ये मोर मया, ये दीवानी। तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे ना। तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे ना। अरे जिंदगी में किसी से प्यार मत करना, अरे जिंदगी में किसी से प्यार मत करना, और हो जाए कभी कभार तो इनकार मत करना। अरे प्यार तो वो चीज है मेरे दोस्त, किसी लड़की का जिंदगी बर्बाद मत करना, किसी लड़की का जिंदगी बर्बाद मत। ठीक है गंगा, पर पगली, घर में मोर माँ बाबूजी ना, I mean मोर बाबूजी ना, मोर इंतजार करत होही यार। सागर, मोरो घर भी ना, मोर माँ बाबूजी इंतजार करत होही यार। हाँ। हाँ, ठीक। घर चलना चाहिए। पर एक बात ला याद रखबे गंगा। का चीज? कल ना इही जगह और इही समय मा मोर से मिले बर आबे ना। सागर, ते बुलाबे मैं नइ आहूँ, अइसे हो सकथे का यार? सच मा? हाँ। ठीक है गंगा, फिर जाते जाते मैं सिर्फ इतना कहना चाहूँ यार। का चीज यार? तोरे मया, तोरे मया पिरत हा जाने बड़ा जोर होगे वो। तोरे मया पिरत हा राजा बड़ा जोर होगे वो। गाँव शहर अउ गली खोर ला, गाँव शहर अउ गली खोर ला, शोर होगे वो। तोरे मया, तोरे मया पिरत हा जाने बड़ा जोर होगे वो। तोरे मया पिरत हा जाने बड़ा जोर होगे वो। चल भैया ला चलन दे, फूल बगिया ला चलन दे, प्रेम के पाती पढ़न दे, मितवा रे मोर संग के, बंधे मया के बंधना, सुन ले रे मोर सजना, पहिर के चूड़ी कंगना, जाऊं मैं तोरे अंगना, तैं पुन्नी के चंदा मैं, तैं पुन्नी के चंदा मैं तोर चकोर होगे वो, तोर मया, तोर मया पिरत हा जाने बड़ा जोर होगे ना, तोर मया पिरत हा राजा बड़ा जोर होगे ना, तोर मया पिरत हा राजा बड़ा जोर होगे ना, तोर मया पिरत हा राजा बड़ा जोर होगे ना। हाय, सच कहूँ ना गंगा, अरे जब ले मैं तोला देखे हँव ना पगली, मैं तो तोर रूप के दीवाना होगे हँव यार। अच्छा। खावत, पियत, सुतत, जागत, बस तोरे चेहरा, मोर नजर नजर मा झूलत रहिथे यार। ईमान से सागर? हाँ। अतका मया करथस? मैं तोला भक्कम मया करथों यार। सुन ना सागर। हाँ। जइसने तोर हाल हे सागर, वइसने मोर हाल हे। सच मा? हाँ, सुनत हस सागर, तोर मया म नहीं, पेट भर खा डारथों तहान मोला भूख नी लागे। अच्छा। नींद भर सुतथों तहान मोला उंघासी नी लागे। अच्छा। अतका मया महूँ तोर संग करथों सागर। सब बात तो ठीक हे यार, पर ना घर में मोर बाबूजी मोर इंतजार करत होही गंगा, मोला बहुत जल्दी घर जाना हे यार। त महूँ ला जाना हे सागर, फेर तोर मया ह फंसा के रख देथे सागर। अरे जइसे तोर हाल वइसे मोर हाल हे पगले, जाए के तो मन करथे, पर तोला छोड़ के जाए के ना जरा सा भी इच्छा नहीं करे यार। मोरो उही हाल हे सागर, महूँ तोला छोड़े नी भाय सागर। जब ते मोला छोड़ के चले जाबे ना पगली, हाँ। तो एक छोटी सी जुदाई लंबा जुदाई कस लगही यार। महूँ ला त लगही सागर, त कइसे करे म बनही? मैं कहत रहेंव गंगा, हाँ। कि लंबी जुदाई के लिए कुछ मीठी मीठी याद तो दे दे यार। ये दई, ते मीठी मीठा कथस सागर। हाँ। सुनत हस? हाँ। भांचा आत हों कहिके अपन टूरी के सट्ठी बखत मिठाई दे रिहिस मोला। अच्छा। ओहे काड़ी मिठाई। हाँ, हाँ। उहू ला ओ टूरी मन खा डरिस सागर। तोला कहाँ ले मीठा वाला ल देंव, नहीं। अरे यार, मैं लंबी जुदाई के मीठी मीठी याद के बात करथों, त ते गोली बिस्किट के बात करथस जी। अच्छा। मतलब ते मोर बात के मायने ला समझ नहीं पाथस ना। सुन ना सागर। हाँ। बने मीठा वाला चाहिए। अरे यार, लंबी जुदाई के मीठी मीठी याद के मतलब एक छोटे से पप्पी के बात करत हों यार। वाह, ते पप्पी के बात करथस सागर, हमला लाज लगथे सागर। Please Ganga, give me one kiss, please. सारे रोगहा, आय भाई को छता। हमला लाज लागथे सागर। नहीं यार गंगा, प्लीज यार, एक छोटी सी पप्पी तो मंगत हों, प्लीज गंगा। सुनत हस सागर? हाँ। अब्बड़ जिद करत हस त मान जाथों। फेर एके घाव लेबे, जादा मत लेबे। हाँ जी। त लेबे सागर? हाँ गंगा। हाँ। अरे, अरे रे भाई। कते कोने, कते कोने प्यार में इतना पगला, इसी को कहते हैं पागल हो जाते हैं प्यार, हैं? रोगहा तोर खटिया रेंगाव रे, कते काय, आय, ओवरलोड हे तेला नहीं देखस रे, आय, वहाँ गंगा एक पप्पी दे रे, रोगहा, ओला का पप्पी मांगथस, मोला मांग पप्पी नहीं, मैं तोर पप्पा दूंगा, पप्पा। सागर, कहाँ चल दे रहिस यार? अरे यार गंगा, अरे मैं तो तोर मया में इतना दीवाना हो गया हूँ ना, जोन कोती भी देखथों गंगा, बस तहीं तहीं दिखाई देथस जी। सच्ची में? हाँ। सुनत हस सागर? हाँ। घर जाए बर लेट होथे, यहाँ से सुबेरे ले शाम होय बर जात हे। बिल्कुल सही बात बोलत हस यार, मोरो घर में ना मोर बाबूजी मोर इंतजार करत हे, अउ ते तो जानथस ना गंगा कि मोर जाए बिना मोर बाबूजी ना खाना नहीं खाए रहे यार। मोरो घर में वही हाल हे यार। चल ठीक हे गंगा। सुनत हस, एक वादा कर। हाँ। कि कल 12 बजे यही बगीचा में अउ मिलबे। पक्का, इही जगह, इही समय मा बिल्कुल मिलहूँ। हाँ, बाय। बाय गंगा। तुमन 12 बजे मिलहू, मैं 11 बजे आके टेक दूहूँ, ते देख लेबे। हाँ, चल दई, हमरो गोबर ह भर गे झउहा, हाँ, हम जाथन दई, हमर मालकइन मालके ह देखत होही दई। मैं फूल बेचती हूँ, मैं फूल बेचती हूँ, मैं हूँ फूल वाली, मैं फूल बेचती हूँ। ते कहाँ टूरी? मोला पूछस या? एदे कॉलेज ले घर जात हों या, ते कहाँ जात हस या? अई मैं तो गोबर बीन के घर डहर महूँ जात हों। घर डहर जात हस? हाँ। त चल दोनों कोई संघरा जाबो ना। अई संघरा जाबो? हाँ। ले चल टूरी ता। चल। आई तोर मया। आई रघुपति राघव राजा राम, भजो न भैया सीताराम। रघुपति राघव राजा राम, भजो न भैया सीताराम। अउ वही समय के बेरा में कहूँ सियाराम। जय सियाराम। कइसे ये दाऊ के टूरी अउ गरीबा के टूरा कहूँ सियाराम। जय सियाराम। इकर खिदिर मिसिर चलथे कहूँ सियाराम। जय सियाराम। अये या, ते काला बड़बड़ात रथस या? काला बड़बड़ाबे रे, मैं तो कहीं नहीं कहत, ले चल। चल ना या। जिसे देख ते का का गुनगुनात रथस या? कहीं तो नहीं गात रे, समय पास करत हूँ। तो चल ना तो। आई हाथी रे, आई हाथी यारे माँ, हाथी यारे माँ वो, घोड़ा रे, घोड़ा रे माँ। ए हाथी रे, आई हाथी यारे माँ, हाथी यारे माँ वो, घोड़ा रे, घोड़साले माँ, घोड़साले माँ वो। ये राजा रोवय, ये रानी रोवय, हे राजा रोवय राजमहल मार। आइए जी। चल ना घर जाए बर लेट हो। जात तो हवा, चल। चल तो। अरे तेरे संग प्यार में। ए, ते का का गुनगुनात रथे? चल ना घर जाए बर लेट होथे। अरे लंगुरे नहीं मानत हवय वो माँ। कइसे करथस या? ए या, का हो गया? मोला पूछे टूरी। हाँ। मैं देवता चढ़े हूँ रे। देवता चढ़े हो? हाँ। ते कामे आ हस या? मोला कहे बेटी। हाँ। मैं तो तवेरा माँ हूँ या। तवेरा माँ? हाँ। अबे या, ते कामे मारबे या? मोला कहे। हाँ। मैं देवता हरों अउआ, अउ कुछु नहीं। ए गाँव के मन मोर थकासी लगाथे, एक आठ ला दूँ पौआ। ए या, सुनत हस या? हाँ? ए जो ते गाना गुनगुनात रहिस ओला कहाँ सुने हस या? ते हा नी जानस या? नी जानों तो तभी पूछत हों तोला। आई, तुँहर बगीचा म टूरी। हीरो हीरोइन मन हा ए गाना ल गात रहा, तेल में गोबर बिनत बिनत देखत रहे या। ते सब ल देखेस या? वाह, काला काला नी देखे रे। सब ल या? हाँ, वो तबला मास्टर घलो देखे। त ते कइसे करबे तहान या? हाँ? कइसे करबे देखेस त? अब मैं का करहूँ यार, हीरो हीरोइन मन नाचत इसे। अब जाके तोर दाई, मैं बताहूँ टूरी तोरे ददा ला, मैं बताहूँ टूरी तोरे ददा ला। सुनत हस या? आ तो या। सुन बहिनी, ए जो ते बताहूँ कहाथस ना, तेल मत बताबे या। अब नी बताबो त हमला काय मिलही? ते जे मांगबे ते चीज दूहूँ या। पक्का? हाँ। हाँ? हाँ। देबे मांगहूँ तेला? पक्का या। पक्का? लेकिन बताबे भर झन। नी बताओं, दे देबे त काबर बताहूँ? ए टूरी। काय? मोला कहीं शौक नहीं हे यार। का शौक हे या? आय, ओ संजय बेलसर जब ले चिन्हा दे हे त मोला खाज खाल भाथे टूरी। या, ओ भैया ल बोल दूँ, तोला ला के दे दिही या। आय? तोला ला के दे दिही। तब ते ह दूहूँ कथस का या? त ते भैया के नाम लेथस या। त ओ ह ए चिन्हा ल ओ दे हे, त एकर इलाज ल ते करबे का? हाँ या, मैं एकर इलाज ल करवा दूँ या, लेकिन मोर दाई ददा झन ल बताबे मत। मोला खाल भाथे देबे। का चीज या? गोल गोल। गोल गोल? अच्छा, आमा कथस या? अतरे अनाड़ी। त या? आय वो चुचरे वाला हो। चुचरे वाला? हाँ। मुसम्बी कथस का या, संतरा? हाँ, टूरी दाई, का हे खट्टा खट्टा खाल भाथे टूरी। हाँ। त मोला दू ठोक संतरा देबे, तहन मैं तोर ददा ल बताओं, न तोर दाई ल बताओं। ते जतना भी करबे, ओतना लाके दूहूँ, मोर दाई ददा ल बताबे भर झन ना। नी बताओं, ले चल। चल, चल त। ऐ राना बान, राना बान हो, तुम खिलाओ दुलरवा। ए गंगा के माँ, कहाँ हस वो? ए गंगा के माँ। अरे सब घर के लइका मन ह कॉलेज ले घर आ गे हे, लेकिन हमर घर गंगा अभी तक घर नहीं आए हे। जा तो पता लगाबे कहाँ हे। कोन जनी दई, कइसे अतिक बेर ले नहीं आत हे ते? अरे जा तो आवाज लगा के देख। ये गंगा। ए, का होगे माँ? ए कस बेटी। हाँ। सब घर के लइका मन अब्बड़ बेर के आत हे, कइसे अभी आत हस या? माँ, एदे कॉलेज से घर आत रहेंव माँ, रास्ता में मोर साइकिल पंचर होगे, तेकर सेती लेट होगे माँ। का? तोर साइकिल पंचर होगे? हाँ। ए गंगा के बाबू। काय हो? देख तो लइका का कहाथे तेला। अरे मैं सुनत हंव साइकिल पंचर होगे कहाथे। रोड में गिट्टी उखड़े ना, ओकरे वजह से पंचर होगे, कोई बात नहीं है, बना लेबो। सुनत हस गंगा? जी बाबूजी। तोला आए बर देरी होगे बेटी। हाँ। तो शाम होगे, जल्दी से हाथ पैर धो, खाना खा के आराम करबे जा। जी बाबूजी। अउ वो गोबरहिन कहाँ हे वो? कोन जनी दई, अउ कइसे अतिक बेर ले नहीं आत हे ते? अरे वो ला बलाए रहे तो आ जातिस ते का होतिस? अई, ते कतक बेर के आ खड़े हस, हमन देखतेच नहीं हन या। मेंहा गोबर ओबर ला बीन डारे हंव, अउ बछरू मन ला घलो पेरा वेरा दे डारे हंव। अई बछरू मन ला घलो बांध बुंधी डारे। फेर ओ सियान हा। कइसे होगे? जी, सुनत हस? का कथस ते सोझ बात बता। आना। अरे काय? आई खिनवा नहीं मांगंव मैं हा। सोझ बारे में बता देहूं। एक तोर बर आंसू धरे हे, हो सकता डूमर पेड़ के हे। अउ माथे भर सेंदूर मैं हा मांगंव। ए दाऊ राजा। अरे मोला बहुत, ए पूरन पगला गे हो। आई, मैं हा नी पगलांव दाऊ। हाँ। सुन ना। कइसे होगे? अइसने चलत रहय दाऊ। कहाँ? ये दे, तुमन तो कहेव का बगीचा में डहर। हमर बगीचा में? तुम्हार बगीचा में। का होत रहय? आई, वहाँ शूटिंग करइया आ रहय दाऊ। शूटिंग करइया आ रहय? हाँ। ए, शूटिंग करइया मन जब कभी भी कोई गांव में आथे, तो गांव के पंच सरपंच अउ सियान मन ला सूचना देथे, ओकर बाद आथे। ये दाई, ओमन कोनो डहर जात रहिस दाऊ, अउ जगह तुंहर बगीचा ल देखिस, हाँ। सुंदर अकन ले दिखत रहिसे। हाँ। कथे ये शूटिंग करे के लइक हावे। शूटिंग करत रहिसे। वो शूटिंग करे के लइक हावे, ऊंचे रुक लिस अउ शूटिंग ल करिस, त का करों, मोला लेट होगे कहत हस ना? हाँ। ओकर में वो कैमरा वाला ये हावे नहीं, बइठे नहीं। हाँ, हाँ, हाँ। कैमरा वाला नहीं आ रहिसे। हाँ। त कैमरा ल मोला धरा दे रहिसे, अउ मैं कैमरा खींचत खींचत बड़ लेट होगे दाऊ। ओही न मोला नहीं बताय रहिते, मैं जाय रहितेंव, वहाँ शूटिंग ला देख के आ जाय रहितेंव। ये दाई, ते जाहूं कथस दाऊ? हाँ। ते जाबे नहीं, अउ देखबे तोर घर ह बन जाही दाऊ। तो काली अउ आही का ओमन ह? आई, ओमन काली अउ शूटिंग करही। काली शूटिंग करही ना? 11 बजे के डेट हे दाऊ। हाँ, 11 बजे ना? 11 बजे। तो ठीक हे, मैं जाय बर तैयार हंव, लेकिन ये तो ठकुराइन ला मत बताबे ये बात ला। मैं नहीं बतांव, ओला नहीं लेगंव, हाँ। नहीं लेगन ना? ए गंगा के बाबू। काय हो? कहाँ 11 बजे जाबो कथे वो? वाह, यही बात ला तोला नहीं सुने कहत रहेंव, अउ ते सुन डरे। एकर कहना हे, बगीचा में, हमर बगीचा में, हमर बगीचा में शूटिंग वाला मन आहे कथे। आई? तो देखे बर मैं काली 11 बजे जाहूं एकर साथ में। हमर आमा बगीचा में? हाँ। पिक्चर शूटिंग करे आए हे? हाँ। कस गोबरही? महूं जाहूं बेटी। आई, ते मत जा या, ते मत जा, काबर? ओमन ला 11 बजे ओमन आ जाही, आय? अउ तोला तो उठत ले 9-10 बज जाथे, रांधबे गढ़बे तोर काम बुता, ते कहाँ जाबे, ते मत जा, मैं लेगत हंव दाऊ ला। आई, मैं काली ना मुंधारा 4 बजे रात को उठ जाहूं या। पक्का? हाँ या। त चलो, दोनों दोनों लेगथंव, अउ वो हीरो हीरोइन ला देखहू, तब तुमन ला समझ में आही। चलो। ठीक हे गंगा के माँ, लेकिन ते रोज के ना वो 6 बजे तक सुते रथस, अउ अइसने अगर ते सुते रहिबे ना, तो आ तो शूटिंग वाला मन आ जाही, ते काला देखबे। कति बेर खाना पकाबे तब जाबे। मैं तो तुंहर ले पहिली उठ जाहूं, तुमन काबर फिकर करत हव? चले ठीक हे, जल्दी आराम कर खाना पका के, अउ काली बर जाबो। अउ जल्दी सुतो, अउ रात को सुबह जुआर जल्दी उठबो, अउ तुमन ला देखा लेगहूं, चलो। ले ठीक हे, सुनत हस गंगा के माँ, ते ना जल्दी से खाना पीना के तैयारी कर दे, आराम करबो, ओकर बाद में ना जल्दी से उठ जाबे, ओकर बाद देखे बर जाबो। ले चल जाबो। चल यार, साजन ले बोले रहेंव कि 12 बजे आमा बगीचा में मिलबे कहिके, हो सकथे आके मोर इंतजार करत होही, जाके देख ना। चाहिए। सागर, ए दे, ते मोला बुलास, अभी तक नहीं आस यार। का यार, आज वादा करके ते मोला धोखा दे दे। सागर, ते कहाँ हस यार? आ जा ना, प्लीज। सागर, ए सागर। अमरैया मा आबे रे, अमरैया मा आबे रे, दुहूँ तोला चिन्हा मुंदरी के, दुहूँ तोला चिन्हा मुंदरी के, दुहूँ तोला चिन्हा मुंदरी के, दुहूँ तोला चिन्हा मुंदरी के। सागर, ते कहाँ हस यार? आ जा ना सागर। सागर। काबर मोला मारे नैना बाण, ए दीवाना छुपा के परान। काबर मोला मारे नैना बाण, ए दीवाना छुपा के परान। मोर मन ला तैं भरमाए रे, मोला पगली तैं बनाए रे। मोर मन ला तैं भरमाए रे, मोला पगली तैं बनाए रे। लगे रहिथे तोरे कोती ध्यान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बाण, ए दीवाना छूटथे परान। सागर, अगर ते नहीं आबे ना सागर, ते अपन सिर पटक पटक के जान दे दूँ सागर। आ जा ना यार। अरे यार, अरे मैं तो सोचत हूँ कि बस मैं ही गंगा ला अकेला मया करथों करके। लगथे जतना आग मोर दिल में लगे हे ना, ओकर से कहीं ज्यादा आग तो एकर सीना में धधकत हे। लगथे मोर से भी कहीं ज्यादा मया गंगा मोला करथे। गंगा, ए गंगा। तोर बिना जीना अब मोर मुश्किल हो गे हे। रात के निंदिया दिन के चैना खो गे हे। तोर बिना जीना अब मोर मुश्किल हो गे हे। रात के निंदिया दिन के चैना खो गे हे। मोर मन ला तैं भरमाए वो, मोला बइहा तैं बनाए वो, मोला पगला तैं बनाए रे, मोला बइहा तैं बनाए वो। लगे रहिथे तोरे कोती ध्यान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बाण, ए दीवाना छूटथे परान। सागर, कोई आए के समय हे यार, मैं कत्ता बेर के तोर इंतजार करत हूँ। अरे पगले, अरे तोर से पहले तो मैं आ गे रहेंव यार। बस मैं जानना चाहत रहेंव कि वास्तव में गंगा के दिल में मोर प्रति कतका मया हे, और आखिर तैं तो मोर दिल ला जीत लेस यार। सागर। हाँ? आज लेस ते लेस मोर गीत, आइंदा से लेबे ना त मोर मरे सगा। ए गंगा, अरे मरे तोर दुश्मन यार। सच्ची में? हाँ। सागर। हाँ। अरे दुनिया वाले से अउ मोर घर वाले से हम कब तक छुप छुप के मिलबो यार? अच्छा, अरे तैं बता तो सही बात ला कहत रहे पगले कि आखिर हम कब तक छुप छुप के मिलबो? हाँ। अरे मैं तो कहत रहेंव कहीं दूर जाके अपन मया के आशियाना बसा लेथन यार। सागर। हाँ। अब ले चल मोला तोर घर दुल्हन बना के ले चल ना। सच मा? हाँ। ए गंगा। का हो गे? बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिंदगी वो मोर संग बिताबे, नवा जिंदगी वो मोर संग बिताबे। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, नवा जिंदगी गा तोर संग बिताहूँ, नवा जिंदगी रे तोर संग बिताहूँ। ए गंगा के माँ। गंगा के माँ, ए कोतवालिन कहाँ भगा, ए गोबरहिन कहाँ भगा, ए गोबरहिन, ए ती आ तो, ए ती आ। अरे, ये बात ल तो बता रहे ते, हमन ला देखाय बर लाय हस ते हा। तोला इतना मार मारहूं ना, देख डारबे। ए दिन अउ ए टूरा ला मैं मारे हंव। अउ ये देख तो कतिक पान हे, मोला तो लगथे ये टूरा बेहोश हो गे तइसे लगथे, देख तो। वाह, नइ हे दाऊ। का नइ हे? टूरा नइ हे। ये नइ हे? हाँ, हाँ। एक काम करबे। हाँ। ए बात ल ते बस्ती में कोई कर मत बताबे। अउ बताबे ना, तो ते देख लेना। वाह। ए बस्ती में कोई मत बताबे। का तोला डराथन का रे भड़वा? वो हमरे मारहूं ना ते देख डारबे। ए ती ना। देख, गोबरहिन। सुन ना। हाँ। ए बात ला नी बताहूं बस्ती में। हाँ। त मोला काय फायदा मिलही? अरे तोला जे मांगबे वो चीज मैं दे बर तैयार हंव। पक्का? पक्का हे। सुन ना दाऊ। हाँ। इतना दौलत के भी घमंड मत कर। अरे मोला कोई घमंड नहीं हे। हाँ? अरे घमंड हे तभे तो अंगरी देखात हस। तो हमला नहीं हे का? एक, दो, तीन, चार, सबको देखा दे। हाँ। मार पड़ही ना तो देख डारबे। ए दिन आते हैं। सुन ना, ते दे देबे, मैं मांगहूं तेला? हाँ। पक्का? पक्का, मैं दे बर तैयार हंव। पक्का? हाँ। चार समाज के आगू में बोलत हस, पक्का देबे? अरे पक्का हे ना, मैं दे बर तैयार हंव। चल, ए मास्टर, ए दुहूं कहाथे, चल दे, भगवान कसम, ए गोलू के पापा के नाम ला दे दे। ए! सोच भाई गोठिया, कहाँ से ला ले हस ते मोर करा नाम? कहाँ लाहूं? तोला ना मैं 50,000 रुपया दे बर तैयार हंव, तोर जिंदगी चलाय बर। गरीब आदमी जी जाबे। 50,000 में गोलू के सत्ती नी निपटे। काबर? आजकल पूरा मैं हिसाब जमात हंव रहा। 50,000 के तो ए लग जाही ओकर ममा मन बर। काबर सब ला लइए, 50,000 वो, 50,000 खाना पीना, अउ गोलू के, हाँ, 1,00,010 रुपया देबे। अच्छा ले, ठीक हे, मैं दे बर तैयार हंव। सुन, हिसाब बता देथंव तोला। 50,000 के लाहूं कोरोना वायरस बुद्धि विकास केंद्र से। वो जरूरी हे भाई आजकल। हाँ। सट्ठी सट्ठी मरनी में घलो चलत हे। 50,000 के एकर सट्ठी निपटाहूं। बाच गे 10 रुपया, त 10 रुपया के गोलू आगे, त ओकर गोली आगे ना, त ओकर बर लुहूं 5 रुपया के नड्डा, अउ कोई गोलू आगे, त ओकर बर लुहूं एक ठो चड्डा। ए गोबरहिन, ये ठीक हे, मैं दे बर तैयार हंव, लेकिन एक काम कर, ये लड़का ला पकड़ अउ दुनिया वाला आही त देखही, का कही कि ये सड़क के किनारे में परे हे अउ कोई मोटर गाड़ी वाला एक्सीडेंट करके देख के भाग आगे। हाँ, ले चल, चल, पकड़ चल, अउ तीर में रख। चल, चल, तिरिया। ले ठीक हे। ए गंगा। जी बाबूजी। आ तो बेटी। सुनत हस गंगा? जी बाबूजी। देख बेटी, मैं तोला अच्छा तरह से समझात हंव अउ मोर बात ला अपन जिंदगी में उतारे के प्रयास करबे, ताकि तोर जिंदगी सफल हो जाए, तोर परिवार के जिंदगी सफल हो जाए। अइसे काम करबे गंगा। जी बाबूजी। सुनत हस बेटा, ये तोर बाबूजी ला जानत हस, ये बस्ती वाला मन जानथे, ये अउ तहूं जानत हस, ये बस्ती में तोर बाबूजी के कतिक मान सम्मान हे गंगा। आप मन के बहुत मान सम्मान हे बाबूजी। वाह गंगा, ते तो मोर मान सम्मान के बारे में जानत हस गंगा। जी बाबूजी। लेकिन गंगा, ये तोर बाबूजी के इज्जत ला खुले बाजार में नीलामी कर देबे, विश्वास। नहीं बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ। मैं सागर से बहुत मया करथंव बाबूजी। गंगा, का के? मैं सागर से बहुत मया करथंव। ये मया करथस गंगा? हाँ बाबूजी। ये माँ, अरे बाबूजी, जेने धरती में तोला पैदा करके खड़े करिस, ओकर मया ह ये लड़का के मया से कमजोर हो गे गंगा। बाबूजी। हाँ। मैं सागर बिना नहीं रह सकूं बाबूजी। का कहे? मैं सागर बिना नहीं रह सकूं बाबूजी। सुनत हस, ते मया मया कथस गंगा। हाँ बाबू। अरे मया कै दिन तक करही? 8 दिन करही, महीना भर करही, साल भर करही। जब ये शरीर के देह रूह जुड़ा जाही ना, तो तोला तड़प तड़प के जी छोड़ दिही दुश्मन। बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ। तैं सागर ला जैसे लड़का समझत हस, वैसे लड़का नहीं हे बाबू। का वइसने लड़का नहीं हे? हाँ बाबूजी, सागर मोर साथ जी मरे के कसम खाए हे बाबू। अरे दुश्मन, सुनत हस गंगा, आज भी तोला मैं बारंबार समझात हूँ बेटा, ये तोर माँ अउ बाबूजी के इज्जत, ये गांव के इज्जत तो रखना तोर हाथ में हे गंगा। गंगा, ये लड़का सागर नाम के लड़का हे ना, ओला भुला दे बेटी। नहीं बाबूजी। मैं हा तोर बर अच्छा रिश्ता ला के खड़े कर दूँ गंगा। नहीं बाबूजी, मैं सागर बिना नहीं रह सकूँ। रोवत हस? तैं का रोवत हस? तैं तो दुनिया देखात हस ना। आज तोर बाप अउ माँ के नाक में जूं लगाए, त तोला अच्छा लगे। तोर मुर्दा ल रेंगा त सोता रह रहा रेंगड़ी। ए गोबरहिन, आ तो गोबरहिन, एती न आ तो। आ ना। अरे एती न आ। सोझ बाय गोठियाय कर, एती न आ तैं। सुनत हस गोबरहिन? मैं तोला एक ठन बात कहत हूँ, तैं आज हमर घर अतिक दिन तक काम करत हस, लेकिन ना, तोला एक ठन बात कहत हूँ, ए लड़की ला पकड़ के जाबे, अउ हमर वो ऊपर वाला कमरा हे, वो कमरा में लेके धांध देबे। हाँ, अउ वहां से निकलना नहीं चाहिए। सुने ना? हाँ, हाँ, वहां लगा देबे ताला, अउ ताला के चाबी तोर पास। अउ ए टूरी के सुनत हस? ए टूरी के खाना बंद, एकर पीना बंद। अउ ओ टूरी हा कोई उहां से निकल के गोबरहिन, ओ ताला के चाबी तोर पास रही, तो तोर पीना बंद। तैं लेगबे त नइ लेगस? चल लेग, सोझ बाय लेग। सुनत हस बहिनी, मोला एक बार सागर से मिला दे। मोला एक बार सागर ला देखना चाहत हूँ यार। सागर, सागर। तोला का होगे सागर? पानी रे पिए, पियत धूप रे, दुश्मन जल छूटे। सागर। जियत भर ले मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा, तोर बोली बचन मोला मोहि डारे। ए गंगा के माँ। काय गंगा के बाबू? आ तो। का बात हे? गंगा, सुनत हस, ए गंगा के बारे में तैं जानत हस गंगा के माँ? गंगा के बाबू? हाँ। गंगा तो रोज घर से कॉलेज जाए, कॉलेज से घर आए गंगा के बाबू। हाँ। एकर बारे में मैं कहीं बात मोला पता नहीं रिहिसे गंगा के बाबू। गंगा के माँ, ए बात ला कान खोल के सुन ले। अरे जेन महतारी हा अपन जवान बेटी कहाँ आथे, कहाँ जाथे, कौन सा रास्ता में रेंगत हे, ओकर ख्याल नहीं रखे ना, ओकर का ये हरता होथे रे दुश्मन। कान खोल के सुन ले, जाए सियान मन के जाके पूछ, का बताथे। गंगा के बाबू। अरे इही ला तो कथे गंगा के माँ, बाप के सिखोय बेटा अउ महतारी के सिखोय बेटी कथे रे दुश्मन। कोन महतारी हा अपन बेटी ला सिखोथे गंगा के बाबू कि गलत रास्ता में जाबे कहिके? हाँ। का ओ लइका ला मैं जाके आमा पेड़ फांसते रहिबे? फांसते रहिबे। लेकिन ए महतारी के फर्ज बनथे कि मोर जवान लइका कहाँ जाथे, एला पता लगाना जरूरी हे धर्मेश भाई। चल घर तरफ। चल, सब घर के लइका मन ह पढ़ लिख के आगे, हमर घर के लइका कहाँ गे हे, का करे हे? समय ल देखथों, 6 बज गे हे, अउ अतिक बेर ले पहुँचे नइ हे। कोन जनी का अपन संगवारी मन घर बइठे हे, का करे हे, कम से कम पता करना चाहिए। ये तिला खोजंव ते वो तिला खोजंव। ये तिला खोजंव ते वो तिला खोजंव, कति कति ला खोजंव रे मयारू हीरा, कोनो मेर तैं ह बइठे होबे। मयारू बेटा, कोनो मेर तैं ह बइठे होबे। ये तिला खोजंव के वो तिला खोजंव, ये तिला खोजंव के वो तिला खोजंव, कति कति ला खोजंव रे मयारू बेटा, कोनो मेर तैं ह बइठे होबे। मयारू राजा, कोनो मेर तैं ह बइठे होबे। मयारू लाला, कोनो मेर तैं ह बइठे होबे। मयारू बेटा, कोनो मेर तैं ह बइठे होबे। यहाँ तो देखो, हमर घर सागर बरोबर लगथे, अउ बीच रोड में परे हे। सागर, ये सागर, ये सागर! वाह भगवान, ये तपत गर्मी के दिन में आज मोर लइका हे तेन हा बीच रस्ता में पड़े हे। वाह भगवान, का भूख के मारे मरत हे, का प्यास के मारे मरत हे, तेकर कोई ठिकाना नहीं हे। भैया, कोई अगर पानी देने वाला होहू, पानी दे देव भैया, पानी दे देव भैया। भैया, एक लोटा पानी के खातिर आज मोर लइका हे तेन ह बीच रस्ता में तड़प तड़प के मरत हे। सागर, ए पानी ल पी ले बेटा। उठ जा सागर, उठ जा बेटा। बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। बाबूजी। सागर, तैं कइसे यहाँ कर बीच रस्ता में पड़े रहे बेटा? बाबूजी। हाँ। आप मन तो दाऊ कल्याण सिंह ला जानथो ना बाबूजी? हाँ बेटा। दाऊ कल्याण सिंह के इकलौती लड़की गंगा, जेन मोर साथ कॉलेज में पढ़ाई करथे बाबूजी। हाँ बेटा। अउ आज मैं वो गंगा के प्यार में इतना मदहोश हो गे हंव बाबूजी कि मैं गंगा के बिना एक पल भी नहीं रह सकंव बाबूजी। अउ जब गंगा अउ मोर मया के बारे म ओकर बाबूजी ला पता चलिस ना बाबूजी, तो ओकर बाबूजी मोर साथ प्राणघात हमला कर दिस बाबूजी। सागर। बाबूजी। तैं का वो लड़की के साथ में तैं मया करथस बेटा? हाँ बाबूजी। सागर। हाँ। तैं वो लड़की ला भूल जा बेटा। नहीं बाबूजी, मैं तो गंगा ले सच्चा मया करे हंव बाबूजी, अउ सात जनम तक साथ निभाए के वादा करे हंव बाबूजी। एक बार ये सागर, एक बार ये सागर जीना छोड़ सकथे बाबूजी, लेकिन गंगा ला, गंगा ला कदापि नहीं बाबूजी, कदापि नहीं। तैं लड़की ला भूल जा बेटा, वो कहाँ बड़े घर के लड़की, हमन कहाँ गरीब आदमी। तेकर तैं बात करथस सागर, वो लड़की ला भूल जा बेटा, वो लड़की ला तैं भूल जा। नहीं बाबूजी नहीं, हालांकि मैं तो गंगा ले सबले पहिली सिर्फ अउ सिर्फ मतलब अउ स्वार्थ के लिए प्यार करे रहेंव बाबूजी। मैं तो तोर साथ होय हुए अत्याचार के इंतकाम ले बर प्यार करे रहेंव बाबूजी। लेकिन कथे ना, अरे मया म वो ताकत हे जो पत्थर ला भी पिघला सकथे। मया म वो ताकत हे कि चट्टान ला भी फाड़ सकथे। बस वही हाल मोर हे बाबूजी। मोर स्वार्थ अउ मतलब के प्यार ला वो गंगा के प्यार इतना जीत लिस बाबूजी कि आज के समय में मैं गंगा के बिना एक पल भी नहीं जी सकों बाबूजी। मैं गंगा ला कदापि नहीं भूल सकों बाबूजी, कदापि नहीं भूल सकों। मैं तो कहता हूँ बाबूजी कि आप मन मोर खुशी के खातिर, मोर मया के खातिर एक बार गंगा के बाबूजी कर मोर मया के भीख मांग लो बाबूजी। उठ जा बेटा। सागर। बाबूजी। ते कथस बेटा, बाबूजी, ते मोर मया के भीख ला मांगे बर कहिके एक बार जाबे कहिके। हाँ बाबूजी। सागर, का मैं ओकर अंगना में जाहूँ? ओ दाऊ हे तेन का मोर बात ला स्वीकार करही बेटा? बाबूजी, हाँ। कहीं मोर मया के बारे में आप मन रिश्ता लेके गंगा के बाबूजी के पास जाहू, गंगा के बाबूजी कहीं मोर मया ला स्वीकार कर लेही ना बाबूजी, त ये तोर गरीब बेटा के तो जिंदगी बन जाही बाबूजी, जिंदगी बन जाही। वाह भगवान। सागर, ठीक हे बेटा, एक बार मैं तोर बात ला मान लेथों बेटा। का होइस? ओ दाऊ के मार एक बार खा सके, फिर भी ओकर अंगना में जाहूँ। कोई बात नहीं हे बेटा, ते घर डहर जा, सुंदर कन ते नहा धो के खाना वाना खा के आराम करबे बेटा। ठीक हे बाबूजी। जात हूँ दाऊ के। मैं आपके आए के इंतजार करहूँ। बिल्कुल इंतजार करबे बेटा। चल गा। ये लइका के बात मान के दाऊ के अंगना में चलना चाहिए। काबर एक तो एक झन हाड़ी कस सीधा मोर लइका, अगर मैं ओकर बात ला नहीं मानत हों तो कुछ कर बैठही, तेकर ले चलना चाहिए। दाऊ, ये दाऊ। अरे कोन हे जी? ए गोबरहिन, अरे जाके देख तो दरवाजा में कोन चिल्लात हे। अब ले लो भाई, तुम्हार दरवाजा कम से कम खोलो ना भाई, तब तो देखहूँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। स्प्रिंग वाला हवे। अच्छा। थोड़ा दूरिया घुच के रबे। हाँ, हाँ। ये ले। बड़े तरह दरवाजा लगा हे। आई त हम बड़े जग दाऊ कहात लगे दाऊ। अच्छा, अच्छा। हाँ, ये गांव के दाऊ हे, हाँ, हाँ। ओकर दरवाजा कइसने लुलू पुलू रही? अच्छा, बड़े वाला दरवाजा लगा हे। हाँ, स्प्रिंग वाला। हाँ, हाँ। अच्छा, ये बता, हाँ। दाऊ घर डहर हे नहीं? दाऊ हा? हाँ, हाँ। हाय बर हावे घर डहर। हाँ, हाँ। त का काम हे? अरे बात अइसन हे वो, हाँ। कि दाऊ से काम रहिसे, दाऊ से मिल लेतेंव एक करी। अरे तोला जो काम हे ना, हाँ, हाँ। ओकर नौकरानीन हे, ते सब ला निपटा देथे। मोला बता दे, तोर काम निपटा दूँ। अब बात अइसन हे नोनी, हाँ? तोला बताए में नहीं बने। काबर? तोला बताए के लेखो जी तो बता देतेंव, दाऊ से बनही। मोर से नहीं बने। हाँ, हाँ। वास्तव में मोरे से बनही। अब तोला ज्यादा शौक हे दाऊ कर जाए के, त घर डहर जा। चल ले। चल, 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 चल वो। वाह, जय राम दाऊ। जय राम, जय राम, जय राम बैसाखू। कइसे, कइसे आना होइस? दाऊ। हाँ। जब तक मैं नहीं बताहूँ, तब तक ले जानहूँच कइसे दाऊ? हाँ, वो तो बात सही हे। जब तक तैं कोई बात ला नहीं बताबे, तब तक मैं जानहूँ कइसे? दाऊ। हाँ। दाऊ, आप मन तो जानत हो दाऊ। हाँ। कि एक झन मोर लइका हे तेला। ओला तो जानत हों, वो गली में किंजरत रथे, अपन कमीज के बटन ला खोल के, वो मोबाइल में बिल्कुल चपके रथे, वो गली में रेंगत हे, वही तोर लइका हे ना? दाऊ, हाँ। तोला जो समझना हे वो समझ ले दाऊ। हाँ। वही लइका बर कहिके, हाँ। आप मन के लड़की के हाथ मांगे बर आए। हाथ मांगे ला, हरामजादा। कान खोल के सुन ले। ए हरामजादा, तोला मालूम हे, काकर अंगना में काकर लड़की के हाथ मांगे ला हस? बैसाखू, ते जानत हस मोर बारे में? मोर घर कतिक अकन जमीन जायदाद हे? तोर घर तो 50 एकड़ हे दाऊ। अउ तोर पास में? मोर गरीब आदमी के पास में कहाँ जमीन अउ जायदाद रही दाऊ? हाँ, मोर पास में के ठन मोटर गाड़ी हे? तोर कर 50 ठन हे दाऊ। अउ तोर पास में? मोर गरीब आदमी के पास में कहाँ मोटर अउ गाड़ी रही दाऊ? अच्छा, बात समझ में आगे बैसाखू। तोर जिंदगी भर के कमाई ला बैंक में बैलेंस करके रखे होबे। नहीं दाऊ। हाँ। मैं गरीब आदमी, कमाथों त खाथों। हाँ। कहाँ बैंक में बैलेंस कर सकहूँ दाऊ? हाँ। मोर बैंक बैलेंस नहीं हे दाऊ। अब मैं ह तोला बताहूँ ना, जेन पत्थर में खड़े हस, ओ पत्थर भी घसक जाही रे हरामजादा। हो सकथे दाऊ। मोर पास में 5 करोड़ रुपया बैंक बैलेंस हे अउ तोर पास में मोर पैर रखे बर जगह नहीं हे, हरामजादा। अउ लड़की के हाथ मांगे लागे। तो निकल जाओ। ए गोबरहिन, दो चार डंडा लगा अउ हमर घर से बाहर निकाल। अभी लगात हंव मैं, आय। तोला खा ले निकले। ए बैसाखू, कइसे जमा डरे? का करबे नोनी? हाँ? किस्मत के सब खेल हे। हाँ। किस्मत के खेल निराले मेरे भैया। तोला पहिली बोलेंव ना, हाँ। मैं ह जो बात ला बनाहूँ, तोर से नहीं बने त। दाऊ, दाऊ, बने लागी दाऊ कर गे त। सुनत हस बैसाखू? हाँ। जो होइस सो होगे, सारी ला मैं जानत हूँ। हाँ। ते ह घर जा दाऊ, मैं ह एक काम ला बनात हूँ अउ तोर करा जल्दी आत हूँ। ले चल ठीक हे, हाँ। मैं घर डहर जात हूँ। चल। जब कभी घर में आबे, हमर घर लइका हे तेन ह सोझ बाय घर में नहीं रहय। सागर, ये सागर! कोन जानी गा कदे कोती को रेंगे रथे बियाह ते। बाबूजी। हाँ। ते आ गेस बाबूजी? मैं आ गेंव का बेटा। किहिस बाबूजी, गंगा के बाबूजी? काला बाबूजी, बता, काला बताओं बेटा। हाँ। जब मैं हा ओकर अंगना में गेंव, हाँ। ओ लड़की के जब बात ला छेड़ेंव बेटा, हाँ। ओतकी बेर ओ दाऊ हे तेन हा धक्का मार के मोला अपन घर के बहिरी निकाल दिस बेटा। बाबूजी, का? हाँ। वो दाऊ एक बार फिर से तोला धक्का मार के घर से निकाल दिस? निकाल दिस बेटा। बाबूजी, ये अच्छा नहीं होथे बाबूजी। मोर खातिर आप ला बार बार असम्मान के सामना करना पड़त हे, ये अच्छा नहीं होथे बाबूजी। सागर। हाँ। तैं लड़की ला भूल जा बेटा। नहीं बाबूजी। तोला भूले ला पड़ही सागर। मैं कदापि नहीं भूल सकूं बाबूजी। तोला भूलना पड़ही बेटा, तोला भूलना पड़ही। काबर, ये तोर गरीब बाप हे ना, तोर खातिर तो धीरी होथे बेटा, तोला भूले ला पड़ही सागर, तोला भूले ला पड़ही। नहीं बाबूजी, मैं गंगा ला कदापि नहीं भूल सकूं बाबूजी। एक बार ये सागर मरना पसंद करही, लेकिन गंगा ला भूलना कदापि नहीं बाबूजी, कदापि नहीं। ते भूल जा बेटा। काबर बाबूजी, आखिर मैं भूलों तो भूलों काबर? काबर? कहाँ राजा भोज अउ कहाँ गंगू तेली? ते का कहना चाहत हस बाबूजी? हम ओकर साथ नहीं रह सकन बेटा। ते वो लड़की ला भूल जा, ये हमर मन के भलाई हे बेटा। मतलब, ते कहना चाहत हस ना बाबूजी कि कोनो गरीब घर के सरताज अमीर के बेटी नहीं बन सके? ते कैसे बात करथस बाबूजी? बनथे बेटा, मगर ऐसा नहीं। ते भूल नहीं बाबूजी, जब मया के खातिर ये दुनिया अधूरा हे, मया के बिना ये संसार नहीं चल सके, मया के बिना ये विधि के विधान नहीं चले, तो इही मया करइया ला ये दुनिया, ये गाँव वाले, ये समाज काबर नहीं अपनाए बाबूजी, काबर नहीं अपनाए? नहीं बाबूजी, नहीं, मैं गंगा ला कदापि नहीं भूल सकूं बाबूजी। तोला भूलना पड़ही बेटा, तोला भूलना पड़ही। नहीं बाबूजी, नहीं, मैं गंगा ला कदापि नहीं भूल सकूं, कदापि नहीं। तोला भूलना पड़ही बेटा, तोला भूलना पड़ही। ये दुनिया प्यार की किसे, मुझे जब भी रुलाती है, वो लड़की याद आती है, वो लड़की याद आती है। वाह भगवान, अइसने में कतको लइका हे ते मन ह आज वो मया करत हों कहिके जहर महुरा ला खा के मरत हे। इही मया के चक्कर में कतको लइका हे तेन ह आज दिल्ली, बॉम्बे, भोपाल में जात हे, कमा के दारू के नशा में चूर हो जात हे। अइसने लइका मन के का इज्जत अउ का दुनिया भर के का करहे। बेटा सागर, आजा बेटा, आजा सागर, ये तोर गरीब बाप हे, तेन तोर पुकारत हे बेटा, आजा बेटा, आजा सागर, आजा बेटा। दोस्तों, अरे न शबाब में मजा है, न कबाब में मजा है। अरे न शबाब में मजा है, न कबाब में मजा है। अरे सच कहूँ तो यारो, जिंदगी में सबसे ज्यादा मजा शराब में मजा है। हजार फूल ही काफी है एक गम भुलाने को, हजार फूल ही काफी है एक गम भुलाने को, और एक ही गम काफी है जिंदगी भर रुलाने को, जिंदगी भर रुलाने को, जिंदगी भर रुलाने को। इश्क में लुट गया वो फसाना हूँ, मैं गुमनाम एक जमाना हूँ। मेरे दर्द पे रोए खुशियाँ, मैं गुजरा हुआ एक जमाना हूँ, एक जमाना हूँ। जान को मेरे छीन लिया है, दर्द ही कैसा मुझको दिया है। इश्क को मेरे छीन लिया है, जान को मेरे कैसे दिया है। या तू मुझको पास बुला ले, या दुनिया को आग लगा, मैं तो मांगू ना किसी से। तू मिला दे, मिला दे, मिला दे मोर रब, मेरे महबूब से। तू मिला दे, तू मिला दे, मिला दे, मिला दे मोर रब, मेरे महबूब से। सागर, तैं कहाँ हस यार? आ जा ना सागर। देख सागर, तोर गंगा तोर बिना कतना तड़पत हे सागर। एक बार मोर से बात तो कर ले सागर। सागर, तोला का होगे सागर? उठ ना सागर। गंगा, अरे वाह गंगा वाह! अरे इतना तरसाए के बाद, इतना तड़पाए के बाद तोर दिल नइ भरिस, जो ये सागर के जख्म ला कुरेदे बर एक बार तैं फिर से आगे। अरे ए बेवफा, तोर से लाख गुना अच्छा तो ये शराब हे, ये शराब जो महकाथे भी और बहकाथे भी। नहीं सागर, तैं मोला आज गलत समझ गे सागर। अरे वाह, गलत? हाँ सागर, तैं मोला गलत। एकर मतलब भी तैं समझथस गंगा कि गलत होथे का? अरे पगली, तैं तो साक्षात मया कर देस कि कोनो अमीर घर के बेटी गरीब के घर के सरताज नहीं हो सके गंगा, नहीं हो सके। का इही दिन बर तैं मोला इतना बड़े बड़े सपना दिखाए रहे? का इही दिन बर तैं मोला ये जमीन से उठा के आसमान में पहुंचाए रहे? आखिर तैं दिखा देस ना गंगा अपन औकात कि कोनो अमीर बाप के बेटी गरीब के बेटा के घर के सरताज नहीं हो सके गंगा, नहीं हो सके। अरे बार बार तड़पाए से तो अच्छा है गंगा, अरे उठा दे खंजर और वार दे सीना मा कि ना रहे बांस और ना बजे बांसुरी गंगा, ना बजे बांसुरी। अरे ओकर ले तो अच्छा है कि तैं मोला जहर दे दे गंगा, जहर। तैं मोला जहर दे दे, मैं तोला प्यार दे दूं। तैं मोला जहर दे दे, मैं तोला प्यार दे दूं। दुल्हा दुल्हनिया बनके, तैं मोर मैं तोर बनके, दुनिया ला छोड़ जाबो रे, दुनिया ला छोड़ जाबो रे। तैं मोला जहर दे दे, मैं तोला जहर दे दूं। तैं मोला जहर दे दे, मैं तोला जहर दे दूं। सागर, मैं तोसे बहुत मया करथों यार। पगली। अरे पगला, मैं तो तोर खातिर अपन माँ बाबू घर द्वार ला छोड़ के हमेशा हमेशा तोर पास आ गेंव सागर। सच मा? हाँ सागर। सागर, ए दुनिया वाले मोर माँ बाबू का मोर प्यार ला स्वीकार करही सागर? नहीं गंगा। सागर। कदापि नहीं, कदापि नहीं। काबर? अरे याद कर, वो हीर रांझा, वो सीरी फरियाद, वो लैला मजनू, आज भी ओकर किस्सा अधूरा हे पगली। त का हमर मया, हमर प्रेम ला ये गांव वाले, ये समाज और तोर माँ बाबूजी का स्वीकार करही? कदापि नहीं गंगा, कदापि नहीं। सागर, हाँ। अरे अतना बड़ी दुनिया हे यार। हाँ। अतना बड़ी दुनिया में कहीं चल जाके एक अलग से अपन आशियाना बना लेथन सागर। सच मा? हाँ सागर। अरे पगली, जैसे तैं सोचत हस ना, बस मोर दिल में वही मलाल हे यार। चल, कहीं दूर जाके अपन प्रेम के आशियाना बसा लेबो जी। हाँ सागर। हाँ। एक सत्य तो है यार। का? मया के एक ठन कुरिया बसाबो, रहिबो पिरित के छाँव। मया के एक ठन कुरिया बसाबो, रहिबो पिरित के छाँव। ए दुनिया मा एक दीप जलाबो, ए दुनिया मा एक दीप जलाबो, नवा जिंदगी ला, नवा जिंदगी ला हम संग बिताबो। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिंदगी में तोर संग बिताहूँ। नवा जिंदगी वो मोर संग बिताबे। नवा जिंदगी वो मोर संग बिताबे। नवा जिंदगी वो बिताबे। नहीं बाबूजी। हाँ। ये का करे बर जात हो बाबूजी? अरे का करत हों तेला तो देख। नहीं बाबूजी। हाँ। बाबूजी, अगर तोला मारना हे बाबूजी, तो सागर से पहले अपन बेटी के जान लेना पड़ही बाबूजी। कोई बात नहीं है, जे लड़की अपन माँ बाप के इज्जत नहीं रखे ना, ओकर यही हश्र होना चाहिए। एकर से अच्छा तो बिना औलाद के रह जाना ही होते थे। नहीं बाबूजी, नहीं। हाँ। अरे का करत हों तेला तो देखत हस। सुनत हस दाऊ, वास्तव में लइका मन से बहुत बड़े गलती हो गे हे दाऊ जी। हाँ। और वास्तव में कथे ना, हाँ। लइका हा जांग में गंदा कर दिस, हाँ। त जांग ला काट के नहीं फेंके दाऊ। अरे वो बात तो सही है, लेकिन जे माँ बाप के दिल में ये दर्द होथे ना, वही वो दर्द ला एहसास करथे, वो जानथे ओकर दिल में का घटना घटथे तेला। देख दाऊ, हाँ। लइका मन के प्यार मोहब्बत अतका बढ़ गे दाऊ, हाँ। कि एला वास्तव में नहीं छोड़ा सकन दाऊ। और लइका हा जात सगा घलो हरे दाऊ। हाँ। तो मैं आप मन से निवेदन करत हूँ दाऊ, हाँ। कि ये लइका मन ला अपन जियन खान दे, तैं हा ओला गोली चला देबे, मार देबे दाऊ। हाँ। लइका हा खतम हो जाही दाऊ। वो तो बात सही है। अउ पा सकबे दाऊ ओला? हाँ। और ये लइका मन के शादी कर देबे, लइका मन ला जियन खान देबे। अरे कहूँ डहार ले रेंगत तो धुरिया ले देख लेबे, तोर मन मार जाही दाऊ। वाह गोबरे, ते गरीब आदमी के पास में अतिक सोच अउ तोर सोच के आधार पर वास्तविक में सही बात हे। ए लइका मोर घर जरूर नहीं रही, लेकिन आधा रास्ता में देख लूँ, ए आत्मा ला जुड़ा जाही। ले हाँ। ठीक हे, तोर जब ऐसे विचार हे ना, हाँ। तो चल, ए मंदिर में जथन। अउ इकर शादी कर देथन। शादी ला कर देथन। ले ठीक हे, चल। ले चल दाऊ। अउ सुन ना दाऊ। हाँ। दवाई नहीं दिखाथे। ओ बाबा, हाँ। कोई दिन होही वो बुला के लावे त लाले, मैं स्वीकार करत हूँ। नहीं तो बूता करत होही दाऊ। हाँ, आवाज ते साक्षात हवस पिता। हाँ। इकर मन के दोनों के बिहाव रचाथन, अउ हंसी खुशी से एला जिंदगी बितान दे। ले चल, ठीक हे। नोनी, वास्तव में प्यार अमर हे बहिनी। तुंहर मन प्यार दाऊ मोरे सन करबे रे। आय! ये तो मैं तो अलग से लाइसेंस बन गे हे मोर। नहीं, वो धरत रहे। त दू दू ठो दिखाथे, ऊपर ला देख अउ नीचे ला देख, दू ठो लाइसेंस हे। एला देख रे, मोला पहिना दे। लेवा संगवारी हो, इकर मन के प्यार वास्तव में सही हे अउ इकर मन के ज्यादा तो नहीं, जयमाला शादी करत हंव अउ जोरदार ताली बजाओ। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय। लेवा संगवारी हो, एकर दाई ददा भाई बहिनी मन सबो आ रतिस, बिहाव म सम्मिलित हो रतिस, लेकिन समय के नजाकत को देखते हुए यहीं हमन अपन कॉमिक ला विराम देथन अउ आप मन से सादर विदा लेथन। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय दर्शक बंधु। त लेवन, इही करा आपके पावन धरा धाम ले सादर विदाई, सादर विदाई, सादर विदाई। बोले आदिशक्ति माँ भवानी की जय। बोले बैगनी गुरु दाई की जय। सुरता मा रतिहा पहावे नहीं, ये तोर सुरता मा। ऐसे? जइसे तोता मैना अउ सुरता मा, रतिहा पहावय नहीं तोर सुरता मा, सुरता मा, रतिहा पहावय नहीं तोर सुरता मा। जइसे तोता मैना अउ सुरता मा, रतिहा पहावय नहीं तोर सुरता मा, सुरता मा, रतिहा पहावय नहीं तोर सुरता मा। त लेवा संगवारी हो, ये गीत के साथ आप मन से सादर विदाई, सादर विदाई। बहुत बहुत धन्यवाद। ये तो रहिस मोर गवई गंगा नाचा परिवार के छोटे छोटे लइका मन के डहर ले एक छोटे से प्रयास। त लेवव संगवारी हो, विगत बहुत दिन बाद आप जम्मो ले मुलाकात होइस। दर्शक दीर्घा के ये चार गंगा के हम मन दर्शन कर पाए अउ आपो मन समस्त ग्रामवासी अउ आयोजक बंधु सधन्यवाद के पात्र हो कि आपके पावन धरा मा ये छोटे छोटे लइका मन ला आपके पावन धरा धाम मा आए के अवसर प्रदान करेव, मौका देव। एकर ले एक बार पुनः ये छोटे छोटे लइका मन के डहर ले कोटि नमन। त लेवव, हमर कोनो भी कलाकार ले नचई गवई मा, बोलई मा, बजई मा त्रुटि होइस होही, अपन गोदी के लइका खिलाए समझ के, एक अबोध अज्ञानी बालक समझ के सादर माफी करे के प्रयास करहू। त लेवव, आपके पावन धरा ले सादर विदाई, सादर विदाई, सादर विदाई। बोले शंकर भगवान की जय, बोले बाबा महाकाल की जय। बहुत बहुत धन्यवाद।